नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरु वज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं, सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः म्हिगःनिसें चाहिँ झीसं महायोगी वज्रयानया सिद्ध, तिब्बतय् चाहिँ बिनाच्वंम्ह वसपोल महायोगी मिलारेपाया चाहिँ जीवनी बाखं कनेगु चाहिँ म्हिगःनिसें सुरु याना। आः थौं चाहिँ दोस्रो दिन, म्हिगः अध्याय 1 वन। म्हिगःया चाहिँ खँय् रेचुङपा मिलारेपाया चाहिँ अग्रम्ह शिष्यं मिलारेपा थः गुरुयात छःपिनिगु जीवनी खँ कनाबिज्याहुँ। लिपा वइपिं शिष्यपिन्त उकिं प्रेरणा मिले जुइ। बोधिसत्वया अभ्यास, चर्या छःपिन्सं यानाबिज्याः थें तुं, अले यायेगु प्रेरणा दइ। इमिसं नं याकनं हे बोधिसत्व चर्या पूवंके फइ, कनाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना याःगु। अले थ्व खँ न्यनाः गुरु मिलारेपां थःगु जीवन खँ कनेगु सुरु यानाबीत थःगु जातिनिसें थःम्हं चाहिँ च्वय् च्वंम्ह तापाःबाज्या खिम्पो जोशे धकाः चाहिँ धइम्ह। अले चाहिँ वं चाहिँ खिम्पो जोशे चाहिँ चुङपाची धइगु चाहिँ गामय् वनाः अले अन चाहिँ अन गामय् च्वनाः सीकपिं लायेगु, धर्मकर्मया चाहिँ ज्या यायेगु याना वयाच्वंगु। अले अन हे च्वंम्ह मिसा ब्याहा यानाः अन हे चाहिँ थासय् चाहिँ बसय् जुल। लिपा वया चाहिँ काय् दत, छय् दत, उकी मध्ये मिला दोर्जे सिंगे धकाः चाहिँ तय्‌म्हेसिनं जू जक म्हिताः बौबाज्यां कमाय् यानातःगु, थःम्हं कमाय् यानातःगु फुक्क हे चाहिँ ध्यबा जूलय् चाहिँ फुकल, म्हिताः चाहिँ बुकल। थथे चाहिँ जू म्हिताः सर्वस्वाहा जुसेंलि अनं लिपा चाहिँ अन गामय् चाहिँ च्वने मजियाः अले चाहिँ थः बौलिसे क्यांगचा धकाः धइगु चाहिँ गामय् चाहिँ वल। अले अन गामय् चाहिँ च्वनाः चाहिँ जीविका चाहिँ बिते याना। अले अनं लिपा बौम्हेसिनं चाहिँ अन हे गामय् च्वनाः चाहिँ सकसित चाहिँ बुद्ध धर्मया सूत्रत चाहिँ पाठ यानाबीगु, तोरमा पुजा यायेगु, बलि पुजा यायेगु, बिरामीत चाहिँ स्वयेगु ज्या यानाः चाहिँ अन चाहिँ वं थःगु जीवन निर्वाह यात। अले चाहिँ काय्‌म्ह मिला सिंगे दोर्जें चाहिँ नेपालपाखे चाहिँ व्यापार यायेगु, उत्तरी भेगपाखे व्यापार याः वनेगु यानाः चाहिँ इमिसं चाहिँ अन चाहिँ चुङपाङची गामय् चाहिँ प्रशस्त चाहिँ ध्यबा मुंकाः जग्गा जमिन चाहिँ न्यानाः थःपिन्त च्वनेत लिपा चाहिँ यक्व हे ध्यबा कमाय् जुसेंलि तसकं हे अन गामय् मध्ये दक्वसिबय् बांलाःगु प्यंगः खम्बा, च्यागः चाहिँ धलिं दुगु चाहिँ छेँ निर्माण यानाः चाहिँ अन च्वन। अले अन च्वंच्वं च्वंच्वं हे चाहिँ मिला सिंगे दोर्जे सिंगेया लिपा काय् मचा चाहिँ दत। अले उइत चाहिँ लिपा चाहिँ काय् मचा दत। उयो नां चाहिँ मिला सिराब ग्याल्छेन धकाः चाहिँ नां छुल। वं चाहिँ मिला सिराब ग्याल्छेन 20 दँ दसेंलि अन हे चाहिँ गामय् च्वंम्ह अति चाहिँ बांलाःम्ह घर गृहस्थी चाहिँ सम्हालय् याये फुम्ह, भुतुया ज्या बांलाक याये सःम्ह बुद्धिमानीम्ह श्वेत रत्न धकाः धइम्ह चाहिँ मिसा ब्याहा यानाबिल। अले उयो चाहिँ जीवन तसकं चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ अथे चाहिँ वनाच्वन। अले अन च्वंपिं गामय् च्वंपिं नं ग्व चुङपाची धइगु चाहिँ गामं चाहिँ वयाः झीथाय् वयाः का यक्व चाहिँ ध्यबा कमाय् यानाः झीसं चाहिँ थाहां वः। अयो चाहिँ छेँ दने फत धकाः चाहिँ सकसिनं चाहिँ प्रशंसा तारिफ यात। उकथं चाहिँ जीवन हना वना चाहिँ च्वन। अले चाहिँ मिला सिराब ग्याल्छेन गु चाहिँ झी मिलारेपाया बौम्ह खः। वं नं चाहिँ थः बौ बाज्या थें तुं तुं थःयो चाहिँ जीवन हना वनाच्वन। व्यापारयो ज्या याना, व्यापारयो ज्याया सिलसिलाय् चाहिँ पिने लाःबलय् थः ब्याहा यानाम्ह स्त्री कलाःया गर्भय् दत। अले गर्भय् दुबलय् चाहिँ ग्रीष्म ऋतुया इलय् जलनाग धइगु चाहिँ वर्षया टाइमय् व संवत्सरय् पुष्य धइगु चाहिँ नक्षत्रया दिं खुन्हु थ्व मिलारेपा जन्म चाहिँ जुल। लिपा चाहिँ मिलारेपाया मांम्हेसिनं थः भाःत पिने जुयाच्वंम्हेसित सन्देश छुत, भाःतम्हं अतिकं लय्ताल। ओहो, व्यापारय् चाहिँ सफल जुयाच्वंबलय् जि काय् मचा बुल धकाः हर्षया चाहिँ इलय् चाहिँ थ्व खँ हर्षया खँ न्यने दुगु जुयाः चाहिँ हर्षया हे चाहिँ संकेत किसिमं थः काय् नां यानाः थ्वपागाः धकाः चाहिँ नां तल। लिपा चाहिँ ल्याहां वयाः हर्ष उल्लासपूर्वक चाहिँ वइत चाहिँ ब्यंकु यात। अनं लिपा चाहिँ जीवन व्यतीत जुजुं जुजुं वन। थ्वपागाः धइम्ह चाहिँ काय् मचा 4 दँ जसेंलि हानं म्ह्याय्‌म्ह छम्ह दत। म्ह्याय्‌म्हतय्‌त ग्वंगि धकाः चाहिँ नां तल। अय्‌सां नं लिपा वया चाहिँ प्यता धकाः चाहिँ नां चाहिँ चले जुल। थुकथं चाहिँ मिला शेराब ग्याल्छेन व श्वेतरत्न मिलारेपाया मांबौ, अले चाहिँ मिलारेपा मचाम्ह थ्वपागाः व चाहिँ केहेँ प्यता, अले चाहिँ बौ मदनि। न्ह्याइपुक बांलाक चाहिँ इमिगु जीवन वनाच्वन। वनाच्वंच्वं च्वंच्वं बाज्याम्ह चाहिँ मिला वज्र, सिंगी वज्र चाहिँ अन मन्त। अले चाहिँ मिला शेराब ग्याल्छेन, श्वेतरत्न, मचाम्ह मिलारेपा, केहेँ आनन्दपूर्वक चाहिँ जीवन हना वयाच्वन। थुलि चाहिँ म्हिगःया खँ जुल। आः थौं चाहिँ अध्याय 2 मिलारेपाया बाल्यकाल खँ चाहिँ झी वने। थुकथं चाहिँ व क्यांगचायुर गामय् मिला शेराब चाहिँ ग्याल्छेन थः कलाःम्ह श्वेतरत्न काय् छम्ह म्ह्याय् छम्ह लिसे थःया चाहिँ अनेक चाहिँ बांलाःगु व्यापार चाहिँ चले यानाः प्रशस्त चाहिँ ध्यबा कमाय् यानाः तसकं न्ह्याइपुक चाहिँ अन चाहिँ क्यांगचायुर चाहिँ गामय् आनन्दपूर्वक चाहिँ जीवन हना वनाच्वन। गामय् च्वंपिन्सं नं अनेक हे सत्कार याः, भद्र भलादमिपिं मनूत खः। श्वेतरत्न नं तसकं बुद्धिमानम्ह मिसा खः, भुतू सम्भालय् याये फु, तसकं बांलाः चाहिँ सुन्दर रूप खः। मस्त नं उति हे बांलाः, सकसित नं सुख बियातल धकाः गामय् च्वंपिन्सं आदर सत्कार नं याः। अले मिलारेपाया चाहिँ थ्व बौ शेराब ग्याल्छेन उया केहेँ छम्ह नं दु, किजा छम्ह नं दु, अर्थया चाहिँ मिलारेपाया थः कका छम्ह नं दु, निनि छम्ह नं दु। अले इमि चाहिँ थःथः अलग छेँ खः। थः मांबौ लिसे थ्व थ्वपागाः मिलारेपा आनन्दपूर्वक चाहिँ जीवन बिते याना वनाच्वन। ववं ववं चाहिँ थ्व मचाम्ह मिलारेपा थ्वपागाः 7 दँया उमेर थ्यन। केहेँम्ह 16 दत, थःस्यां 4 दँ क्वकाली। 7 दँया उमेर थ्यंबलय् थःया चाहिँ झीया जीवनय् अनेक चाहिँ कर्म विपाक न्हापा न्हापा चाहिँ जन्मय् अनेक कर्म यानातःगु झीसं अवश्य भोग यायेमाः धकाः चाहिँ भगवान बुद्धं नं चाहिँ बारम्बार चाहिँ थःगु धर्मदेशना चाहिँ धयाबिज्याःगु कर्मया भोगया चाहिँ काटे यानाः काटे याये फइ मखु। आः वयाः थ्व मिलारेपा थ्वपागाया बौ शेराब ग्याल्छेन थःगु चाहिँ कर्मया विपाकया कारणं थः काय् म्ह्याय् चिधि तिनि कर्मया विपाकं तसकं तःधंगु भीषणगु खराबगु ल्वचं थिल। तसकं तःधंगु ल्वहं लाय्‌कां लाय्‌के थाकुगु। आः ध्यबा चाहिँ फुके फु, वासः याये फु। अय्‌सां नं छु याये? अनेक ततःधंपिं वैद्यत ब्वनाः क्यनेल, नारी थियाः स्वल। वैद्यतय्‌सं नं रोगयात निवारण याये फुगु क्षमता मखन। च्वनी मखुत, आपाः च्वनी मखुत। न्ह्यःने धाये ज्यामछिं वैद्यतय्‌सं नं वासः बीगु कुतः मयात। शरीर झन झन मज्यावल। शेराब ग्याल्छेनया गंसि जुयावन। शरीरय् आँट दुर्बल जुयावल। याने नं मज्यू। वैद्यतय्‌सं धाःगु वासः नया मज्यू। बडा चाहिँ उइत नं चाहिँ शरीरय् चाहिँ न्हापा गुलि चाहिँ फुर्ति दु शरीर अत्यन्त दुर्बल, तेज नं मदयावन। थः म्वाइगु आशा नं मखन। वैद्यतय्‌सं याःगु व्यवहारं नं थःम्हं अन्दाज यात। जिगु ल्वय् तसकं तःधंगु, चानचुन मखुत, जि म्वाइ मखुत। कमाय् यानातःगु अनेक सम्पत्ति लुमनावल। छेँ, बुँ, उलिमछि सल दु। उलिमछि चाहिँ च्वामः सा याकत दु। उलिमछि सा दु, दुगुचात दु, च्याङ्ग्रात दु, फैचात दु, जग्गा दु, जमिन दु, लुँ दु, वः दु, हिरामोतीया पन नुगः मछिं, छु याये, त्वःता वनेमाली जुल। मिखाय् ख्वबि वः, छु याये, आपाः ला च्वनी मखुत। मस्त चिधि तिनि, 7 दँ दुम्ह काय्, 16 दँ दुम्ह म्ह्याय्। सम्पत्ति धइगु हे चाहिँ छुं मस्यूनि। मस्तय् चाहिँ इमि ला बांलाक चाहिँ थःगु जीवन सम्हालय् याये मफुनि, मचाकालीन तिनि। कलाःम्ह श्वेतरत्न छ्या नुगःमछिं एकान्त थासय् कलाःम्हय्‌सित चाहिँ स्वयाः सिराप ग्यानाछ्वन। मय्‌जु, जि ला म्वाइ थें मच्वन। वैद्यतय्‌सं नं गु चाहिँ थ्व रोगयात इमिसं नं जुइ मतल या जुइमाः, वासः बियु नं कुतः मयात। उलिमछि छि सम्पत्ति दु, उलिमछि कमाय् यानाबी। छु याये ला मय्‌जु, छं पीर काये मते, चिन्ता काये मते। हला, छं चाहिँ उलि बिरह याये मते, ख्वये मते। छु याये चाहिँ जि च्वने आपाः च्वनी मखुत। आः उलिमछि चाहिँ झी सम्पत्ति दु, सुयां जिम्माय् त्वःता वने। आः अथें त्वःता वने धकाः चाहिँ धायेबलय् जि मदये धुंकाः चाहिँ छ मस्त निम्ह अथे जुइ। उलिमछि सम्पत्ति आः छ मिसा जुल, इपिं चाहिँ मस्त दनि, अथें सम्हाले याये फइ मखु, सकलें मनू भिं जुइ मखु, थ्व गामय्‌पिं मनूत चाहिँ गथे खः, गथे खः, अत्यन्त चाहिँ छंके हेकाः नं काये फु, थगय् यानाः नं काये फु, अथे यानाः चाहिँ मदयावनी। अथे जुयाः चाहिँ श्वेतरत्न, हला, आः जिं चाहिँ छु बिचाः याना ले धाल धाःसा, आः जि किजा दु, केहेँ दु, छं केहेँ भ्वंतय् खः, छं किजा भ्वंतय् खः। इपिं निम्ह, इपिं निम्हय्‌सित झी मस्त तःधि मजूतले थ्व फुक्क हे सम्पत्ति इमित जिम्मा बियावनी। अले इमित चाहिँ तःधि जुयाः थःपिनि व्यवसाय सम्हाले याये फतले अथवा काय्‌यात ब्याहा याये धुंकाः अले हानं जिं बियावनीगु सम्पत्ति लित कायेगु। अथे याये माली धकाः चाहिँ धाल। श्वेतरत्न कलाःम्हय्‌सित ला छु याये छु याये चाहिँ जुल, छु याये वा चाहिँ आश ला मदये धुंकल, म्वाइ मखु। ज्यू, छपिनि स्वयाः गथे ठीक जू, अथे यानाः बिज्याहुँ। झन झन रोग बढे जुयावल, झन झन रोग बढे जुयावल, ज्यू मखुत। आः चाहिँ च्यान्हु न्ह्यःने हे च्वनी आश मखन, सिराप ग्यानाछ्वन। मखसेंलि का मय्‌जु, आः अथे मखु। झीयो प्रति इमानदारता दुपिं, झीयो प्रति माया मोह दुपिं गामय्‌पिं छ च्याम्ह चिम्ह, झी न्याम्ह ति मनूत मुंकि। हला? अले जि किजा नं सःते, केहेँ भ्वंत नं सःते, छाय्‌धाःसा चाहिँ थःयो चाहिँ इच्छापत्र अथे चाहिँ दय्‌का वनेबलय् चाहिँ केहेँ व किजा जक तयां मज्यू, मेपिं नं चाहिँ न्ह्यःने तयाः चाहिँ ज्याखँ यायेमाः धकाः चाहिँ धयाः भाःतं अनुरोध यासेंलि गामय् चाहिँ थःपिनि चाहिँ बसय् दुपिं, थःपिन्त चाहिँ माया याइपिं, करुणा चाहिँ तइपिं, इपिं फुक्क मनूत नं च्याम्ह चिम्ह मयाक सःतल। श्वेतरत्नया ला किजा भ्वंत नं सःतल, केहेँ भ्वंत नं चाहिँ सःतल, फुक्कं चाहिँ तयाः सिराप ग्यानाछ्वन। थः मफयाच्वंगु चाहिँ अन क्वथाय् चाहिँ च्वना। सकसित चाहिँ ल्हाः ज्वजलपा बिन्ति यानाः, हे दाजुकिजा तताकेहेँ, हे केहेँ, हे किजा, छु जू छु जू कर्म विपाक खः, जिगु रोग क्वलाइ मखुत, लनी मखुत। म्वायेगु नं चाहिँ, म्वाना म्वाइगु चाहिँ जिं आश मखन धुन, उलिमछि सम्पत्ति दु। मस्त चिचिधीतिनि। अथे जुयाः चाहिँ हे टोलवासी दाजुकिजापिं स्वयाबिज्याहुँ, स्वयादिसँ। हला? आः कलाः काय् म्ह्याय्‌पिनिगु चाहिँ भरय् सम्पत्ति चाहिँ गथे उलिमछि त्वःतावनी। अथे जुयाः निंतिं जि अनं चाहिँ दक्वसिया चाहिँ भतिचा स्वये फु, स्वये फुपिं धकाः धयागु या जि केहेँ छम्ह खः, किजा छम्ह खः। हे दाजुकिजापिं, छिकपिनि चाहिँ न्ह्यःने हे आः जिं थ्व धायेत्यना कि जि चाहिँ थुलि थुलि चाहिँ जग्गा दु थन थासय्। तसकं बांलाक बाली सइगु चाहिँ जग्गा नं दु, थिकेगु जग्गा नं दु। थुलि चाहिँ जिं च्वामः सात नं याकत नं दु। थुलि चाहिँ सल दु, खच्चर दु, गधात दु, च्याङ्ग्रात दु, थुलि दुगुचात दु, थुलि फैचात चाहिँ दु, लुँ थुलि दु, वहः थुलि दु, थुलि चाहिँ कापःत चाहिँ दु, थुलि भकारी सामान चाहिँ दु। थ्व फुक्क सामान जिं इच्छापत्रय् चाहिँ थुलि दु धकाः चाहिँ सामान चाहिँ च्वया छिकपिनि हे न्ह्यःने साक्षी तयाः जिं थौं चाहिँ थ्व किजा केहेँ निम्हय्सित चाहिँ जिम्मा बिया वनेत्यना। जि मदयेगु ला अवश्य खः। अले न्यनाबिज्याहुँ दाजुकिजापिं, जि काय् ला आः उमेरय् चाहिँ मरुनि, नकतिनि चाहिँ 7 दँ, म्ह्याय् नकतिनि चाहिँ 16 दँ, इमिसं छु सी थ्व खँ? आः काय् न्हय्‌र थन वयाच्वंम्ह मिसा मचा छम्ह दु, 16-13 दत, तसकं ख्वाः बांलाः। आः जिं झीगु परिवारं, आः वया चाहिँ मिसा मचाया नां जेसे खः, लिपा तःधि जुल धाये हो। जि काय् थ्वपागायात चाहिँ वलिसे ब्याहा यानाबी धकाः चाहिँ खँ क्वःसिना तया। जेसे चाहिँ अन वया परिवारपिन्त नं चाहिँ यःथें च्वं। अथे जुयाः चाहिँ लिपा जि काय् व जेसेया चाहिँ मन लिपा निम्ह म्हिता नं च्वंगु दु। अथे चाहिँ लिपा उमेर ल्याय्म्ह जुइका, ल्यासे जुइका उमेर अथे जुल धाःसा, मन चिरुजे जुल धाःसा, जेसे लिसे जि काय्‌यात चाहिँ ब्याहा यानाब्यु। अले चाहिँ ब्याहा यानाः हे किजा, हे केहेँ, छिमित चाहिँ जिम्मा बियावनीगु चाहिँ फुक्क हे सम्पत्ति ला जि काय्‌या ल्हातय् लःल्हानाब्यु। गुबलय् चाहिँ वं सम्पत्ति स्वये फइ। अले थुके मध्ये आः जि मदयेगु ला पक्का हे खः। जि मदये धुंकाः जितः उना छ्वयेत, मृत्यु संस्कार यायेत, सीगु काजक्रिया यायेमाः। जिं कमाय् यानातःगु चाहिँ सम्पत्तिं हे खर्च या। अले चाहिँ लिपा चाहिँ जिमि काय्‌पिन्त चाहिँ हस्तान्तरण सम्पत्ति चाहिँ लःल्हाये धुंकाः छिमिसं स्वयेगु बापत जिमि कलाः श्वेत रत्ना छिमित चाहिँ उके स्वयाः उके चाहिँ छिमित चाहिँ नुगलय् मस्याक्क न्ह्याःसां चाहिँ सम्पत्ति चाहिँ तयाबी धकाः चाहिँ धाःबलय् अन च्वंपिं दाजुकिजापिन्सं नं ज्यू, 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 धन्य, छं सिराप ग्यल्छेन, छं धाःगु मुनासिब जू। थ्व चाहिँ सम्पत्ति धइगु चाहिँ थः नाताकुतापिन्त हे जिम्मेवार बियावनेमाः, जिपिं साक्षी दु। अय्‌सां नं इच्छापत्र चाहिँ छगू च्व धकाः चाहिँ धयाः मफयाच्वंम्ह न्ह्यःने चाहिँ छम्ह चाहिँ अले इच्छापत्र चाहिँ च्वये सःम्हय्‌सित का सिराप ग्यल्छेन थःगु मृत्यु घडी सिनावनेत्यंगु इलय् थःम्हं चाय्‌कं हे थःगु दु सम्पत्ति थुलि, छेँ थुलि, बुँ थुलि, खच्चरत थुलि, ऊन थुलि, कापः थुलि, लुँवः थुलि, थः केहेँ, थ्व नामय्, थ्व किजाया नामय् चाहिँ जिम्मेवारी त्वःता थकूगु जिपिं साक्षी च्वनागु जुल। लिपा वया मस्त थ्वपागा धइम्ह चाहिँ तःधि जुइ, म्ह्याय्‌मचा तःधि जुइ। अनं लिपा चाहिँ वया ब्याहा बी सिधय्‌काः थःगु घर गृहस्थी छेँ स्वये फुम्ह चाहिँ जुसेंलि सिराप ग्यल्छेनया चाहिँ केहेँ किजापिन्त चाहिँ बियातःगु सम्पत्ति फुक्क हे चाहिँ इमित लःल्हाना बीगु चाहिँ जुल। थुकिं जिपिं चाहिँ साक्षी दु धकाः चाहिँ सकसिनं नं व प्वाइन्टय् चाहिँ साइन यानाः अथे यानाः चाहिँ निर्णय यात। अले थुके चाहिँ सकसियां नं चिरुजे जुल। श्वेत रत्नया नं चाहिँ ठीक जू। आः किजाभत केहेँपिं नातेदार धायेगु हे अनपिं हे खः, अनपिन्त जिम्मा बिसेंलि आः लिपा चाहिँ जिमित लित बीगु हे खः धकाः चाहिँ वं नं खुसि जनय् यात। अथे यानाः चाहिँ इच्छापत्र चाहिँ च्वयाः सम्पत्ति चाहिँ उकथं चाहिँ अथे चाहिँ बिल। जिम्मा चाहिँ ब्यूगु चाहिँ जुल। अले बी सिधये धुंकाः इच्छापत्र नं सकसियां चाहिँ ब्वनाः न्यंकल, सकसिनं नं साइन तय्‌कल। अले सिराप ग्यल्छेनं आः जितः चाहिँ मन याउँसे वन, छुं धन्दा मन्त ला। जि चाहिँ किजा केहेँयात चाहिँ सम्पत्ति जिम्मा बी धुन। आः जि आपा म्वाःगु नं मखुत। हे केहेँ, हे किजा, स्व सकलें साक्षी दु। सम्पत्ति धकाः धइगु चाहिँ तसकं लोभ लगे जुइ। छुं जुयाः चाहिँ छिमिसं चाहिँ सम्पत्ति लिपा चाहिँ गडबड यात धकाः चाहिँ धाल धाःसा, यदि चाहिँ लोभ चित्त यानाः चाहिँ जि काय्‌पिन्त, जि कलाःपिन्त चाहिँ व चाहिँ लित मबिल धाःसा, जिं मदये धुंकूसां नं मृत्यु लोकय् चाहिँ गन लाःगु खः अन थासं चाहिँ स्वयाच्वनेगु नि। का छिमिसं चाहिँ गडबड याये फइ मखु धकाः चाहिँ उकथं चाहिँ बिराम चाहिँ जूसां अथे न्ववात। अनं लिपा चाहिँ थुगु ज्याखँ चाहिँ क्वचाल, सिधल। अनं चाहिँ यक्व दिं हे बिते मजूवं मिलारेपा थ्वपागाया चाहिँ बौ सिराप ग्यल्छेन मन्त। मन्त। सकलें मुं वल अन्तिम संस्कार यायेत, उइ यंकेत। गामय्‌पिं फुक्क हे वल। धनाढ्य परिवार जूगुलिं यक्व हे मनूत म्वः म्वः मुन। अन यो चाहिँ गु प्रकारं अन्तिम संस्कार यायेमाःगु खः, तसकं बांलाक। अले व हे चाहिँ वं हे कमाय् यानातःगु ध्यबा गय् चाहिँ खर्च यानाः चाहिँ अन्तिम संस्कार यो चाहिँ बांलाक पूवंक चाहिँ अन्तिम संस्कार यात। उकथं यानाः सिधल। अले अनं लिपा छु जुल धकाः चाहिँ धाःबलय् इच्छापत्रय् सम्पत्तिया चाहिँ गु जिम्मा काःगुलिं चाहिँ गुलि नं चाहिँ च्वयाबिल। छेँ, बुँ, लुँ, वहःया अयो चाहिँ फुक्कं चाहिँ च्वयाबिल। अले उलि याये धुंकाः हानं मेगु भ्रिचा चाहिँ सम्पत्ति, बाकि दनिगु चाहिँ जुयाच्वन सम्पत्ति, उकी चाहिँ मवंगु सम्पत्ति। अले चाहिँ व सम्पत्ति नं कम ला मखु, भ्रिचा यक्व हे दु। अले लिपा सिराप ग्याल्छेन मरे धुंकाः श्वेत रत्न खला, उइ चाहिँ छु याये छु याये जुल। आः सम्पत्ति फुक्क चाहिँ किजाभत केहेँभतपिन्त बाकि उ ला बी धुन। आः बाहेक चाहिँ न्हापा चाहिँ जिगु यो क्वसः थें चाहिँ जाःगु मेमेगु चाहिँ हानं चाहिँ भ्रिभ्रि सम्पत्ति ला दनि, उकी छु याये धकाः चाहिँ धयाः श्वेत रत्नया उइ चाहिँ थः दाजु नं दु। थोपागा मिलारेपाया पाजु धायेमाल। इमिके नं चाहिँ सल्लाह काल। गामय् च्वंपिं थःपिन्त माया याइपिं करुणा तइपिं इमिके नं चाहिँ सल्लाह काल। सल्लाह काःबलय् गामय् च्वंपिं व श्वेत रत्नया दाजुं, आः उलिमछि चाहिँ सम्पत्ति चाहिँ छं किजाभतय्त केहेँभतय्त जिम्मा बी हे धुंकल हला। आः आम सम्पत्ति, आम नं चाहिँ कम ला मखु सम्पत्ति दनि। आम सम्पत्ति चाहिँ श्वेत रत्न छं हे चाहिँ स्वःसा झी हे ज्यू नि। फुक्कं सम्पत्ति मेपिन्त जिम्मा बियाच्वना मज्यू। छु जुइ छु जुइ, सम्पत्ति चाहिँ लोभ चित्त उत्पत्ति जुइ फु। जिं स्वयेबलय् ला अथें धकाः चाहिँ श्वेत रत्नया दाजुं नं व धाल। गामय् च्वंपिन्सं नं चाहिँ छं हे जिम्मा काःसा ज्यू नि धकाः चाहिँ धाल। अले लिपा पै केहेँ व किजाभतपिन्सं हानं सम्पत्ति दु धकाः सीकाः हानं केहेँ व किजाभत छेँय् वयाः, भाउजु, आः चाहिँ सम्पत्ति खला, छं अझै चाहिँ दनि। आः दाइनं चाहिँ जिमित चाहिँ फुक्क हे सम्पत्ति चाहिँ जिम्मा बिसेंलि, आः आम जक चाहिँ छाय् फुक्कं हे जिम्मा काय्‌का। लिपा चाहिँ तःधि जुल ला जिं काय्‌चित हे लःल्हायेगु खः, म्ह्याय्‌चित हे लःल्हायेगु खः। का फुक्कं हे चाहिँ का, आम नं चाहिँ च्वयाः का, छं धन्दा हे काये म्वाः धकाः चाहिँ धाल। अथे धाःबलय् श्वेत रत्नं नं छु याये छु धाये छु धाये जुल। का झी हे ज्यू खः, केहेँ भतु किजाभत हे खः धकाः चाहिँ धयाः व फुक्क नं इमित चाहिँ च्वयाः हानं चाहिँ इच्छापत्रय् थप यानाः इमित हे जिम्मा बिल। अले भाःत मदयाः वन सिराप ग्याल्छेन, वं लच्छि, निला, स्वला, प्यला, न्याला सम्पत्ति चाहिँ बियावं, सम्पत्ति जिम्मा बियावं। अथे जुयाः चाहिँ किजाभत केहेँभत तिनि आः सम्पत्ति जिम्मा बियावं खला, भ्रिभ्रि थःपिन्त नं फाइदा दइगु। अथे जुयाः निंतिं इमिसं चाहिँ श्वेत रत्नयात थः काय्‌चा म्ह्याय्‌चा पेत्तायात थोपागायात सुरु सुरु न्हापां न्हापांगु दिनय् तसकं साःसाःगु नकाः, भिंगु भिंगु नकाः, इमिसं धाःधाःगु न्याना बियाः, लं बियाः अथें प्रतिपाल यानातल। श्वेत रत्नया नं आनन्द जू थें ताल। काय्‌पिं नं ठीक जू, म्ह्याय्‌पिं नं। वं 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 च्याला छिला दच्छि वन, न्हिदँ वन, स्वदँ वन। आः छु जुयावल धाःबलय् आः सम्पत्तिया जिम्मा काःपिं थोपागाया कका न्हिनि आः इमिगु चाहिँ दृष्टिकोण आः व्यवहार आः भरिभरि पानावल। सम्पत्तिया चाहिँ जिम्मा कयाः लित बी हे मानि। इमित हे बांलाक साक्क भिंक चाहिँ नकेमाः, व थ्व बीमाः, याये फइ मखु अथे धकाः धयाः धयाः आः भतिचा व्यवहार पालाकल। पाकाः चाहिँ छु धाल धाःसा, भाउजु, छिमिगु सम्पत्ति चाहिँ जिम्मा कयागु ला अवश्य खः। आः छं छुं हे ज्या मयासें काय् म्ह्याय्‌पिन्त ज्या नकाः जक तयेगु, थ्व ब्यु, व ब्यु, अथे नं यानाच्वने फइ ला? अथे ला फइ मखु धकाः चाहिँ धयाहल। अय्‌सा छु यायेगु ले? छं नं बुँज्या याः वंबलय् जिमित ग्वाहालि यायेमाः। ऊन दय्‌केबलय् ऊन चाहिँ झी फैचित चाहिँ ऊन चायेबलय् नं ग्वाहालि यायेमाः, ऊनया चाहिँ का कायेबलय् नं ग्वाहालि यायेमाः धकाः चाहिँ धयाहल। छु याये, छु याये खला, उलिमछि चाहिँ सम्पत्ति जिम्मेवारी बिं, उलिमछि बिया, हानं चाहिँ ज्या यायेमाः धाल। छु याये, छु याये जुयाः श्वेत रत्नं, कासा का ज्या यायेमाःसा छु याये धकाः चाहिँ धयाः थः किजाभतया चाहिँ जग्गा जिग्गा चाहिँ अन चाहिँ जग्गाय् चाहिँ बाली प्यू वनेगु खला, जग्गाय् चाहिँ अन चाहिँ बुँज्या याः वनेगु अयो स्वयेमाल। अले हानं उखे चाहिँ गर्मीया चाहिँ समय चाहिँ जुइबलय् चाहिँ खेतीपाती चाहिँ ज्या यायेगु। अले चिकुलां चाहिँ जुइबलय् चाहिँ निनिम्हय्‌सित ऊन थायेत, ऊन चायेत चाहिँ ज्या यायेगु। बिस्तार बिस्तारं चाहिँ वंलिसे इमिसं याःगु व्यवहार ला, इमिसं चाहिँ कका थः निनिपिन्सं चाहिँ याःगु व्यवहार हे चाहिँ श्वेत रत्न, पेत्ता, थोपागा ला नोकर थें जुयावल। आः पानावल। आः ला हनं हकियो, ब्वनं बियो, थ्व या व मया धकाः चाहिँ धायो। आः न्हापा थें साक्क भिंक नं मनकल। आः ला का, थःपिनि साःसाः भिंभिं नयाः थ्वपागाइत, पेताइत, श्वेतनइत इमिसं चाहिँ क्वह्यंगु अय् जक चाहिँ नकियो। गुबलें गुबलें ला चाहिँ ज्वरय् याये मलाः, सने याये मलाः धकाः चाहिँ धाइबलय् खिचाइत नकियो पति चाहिँ जा, खिचाइत नकियो चप्पा, अय् नं नकाल। का पाना वल। आः श्वेतरत्नया चिन्ता जुल का। जि भाःत मरु चाहिँ प्यदँ हे मरुनि। किजा भति व्यवहार पाना वल, केहेँ भति व्यवहार पाना वल, नोकर चाकर थें जिमित यानाः उलिमछि सम्पत्ति चाहिँ जिम्मा बियातःगु, लिपा सम्पत्ति लित बियो खः ला मखु ला धकाः चाहिँ पिर जुल, चिन्ता जुल। लकाः न्याना ब्यूसां भ्वाथःगु ह्वःगं मेपिनिगु गनं गनं कयाः। लं चाहिँ ब्यूसां नं हुलुहुलु झुलुझुलु वः। एक चाहिँ लं फीत हे मगाः, हानं खिपतं चाहिँ चिनाः चाहिँ एक यायेमाः। हानं चाहिँ ज्या यक्व यक्व याकियो, बुँज्या याकियो। थ्वपागाइत नं चाहिँ बुँज्या याकेत, पेताइत नं बुँज्या याकियो। ऊन थाकसां उलि हे चाहिँ गुलें चाहिँ चां चां नं ज्या यायेमाः। श्वेतरत्नया चाहिँ इमित चाहिँ ज्या यायां ल्हातिइ ल्हातय् फं हे गाना वः। फं गानाः चाहिँ कइ हे वइ, गुलि कइ तःजि। ल्हाः ला चाहिँ तःज्याः सिक्क हे। थ्वपागाइ नं अथे, पेताइ नं अथे। हानं चाहिँ ब्वलि नं सिक्क हे कडा कडा यानाः हल। श्वेतरत्नया मिखाय् ख्वबि वल। काय् नापं दु, म्ह्याय् नापं दु। थ्वपागा मचां मिलय् पया। 4 5 वर्ष बाः दनिबलय् गयो मोतीयो मां क्वखाया जुयो, गयो बांलाःगु चाहिँ लं चाहिँ तया चाहिँ जुयो। आः स्व भ्वाथःगु फिथःगु लकां ह्वःगं। हरे जिमिगु जीवन। छ्यं नं चाहिँ ध्वगिया वल। म्ह छम्हं खितियां खिति, छ्यं छगलं सिया सी, चायां चायां। म्ह चाहिँ झुरु तसकं गरिब नोकर थें। आः इमि थः ककां, थः निनिं आः सम्पत्ति आः बीत्यय्‌काः लिपा तःधि जुइकाः थ्व बियो ख्वाः मवल ला, अथे चाहिँ जुल। अले चाहिँ जुजुं जुजुं चाहिँ छु याः वल, न्हिथं चाहिँ ककाम्हेसित चाहिँ बुँज्याय् ग्वाहालि यायेमाः, ऊन चाहिँ थाइबलय् चाहिँ ग्वाहालि यायेमाः, ऊनयो चाहिँ सुका दय्‌कीबलय् ग्वाहालि यायेमाः। तसकं चाहिँ दुःख जुल। अथे चाहिँ जुजुं चाहिँ जुजुं निकः स्वकः ककाम्हेसि ल्वापु नं जुल। ककाम्हेसि ल्वापु जुल, ककाम्हेसिनं अनं चाहिँ झन हे हकियो। केहेँपटलिसे ल्वापु जुल श्वेतरत्नया। तं पिहां व, छ ला लःसिं धकाः चाहिँ धकाः केहेँपटम्हेसित चाहिँ हकल। केहेँपटम्ह नं चाहिँ कम्म मखु, निम्ह चाहिँ जागा जागय् ल्वायो। आः जुजुं जुजुं चाहिँ आः 7 दँ 8 दँ चाहिँ वंबलय्, थः भाःत मदयाः 7 दँ चाहिँ वंबलय् आः ला व चाहिँ भाःतम्हं चाहिँ मदय् तय्‌काः जिम्मा बियावंगु सम्पत्ति ला आः नां हे मकाल। आः चाहिँ बी मखु चाहिँ पक्का पक्का चाहिँ जुल। गामय् च्वंपिं मेपिं दाजुकिजापिं इमित चाहिँ प्रतिकरण तइपिं इमि नं नुगः मछिं। का स्व छु याः वल? जिपिं हे साक्षी तयाः चाहिँ, उलिमछि साक्षी तयाः चाहिँ सम्पत्ति कयाः का स्व मस्तय्‌त याः स्व, हरे भतय्‌त याः स्व, छुं जक हे मन्कू, छुं भ्वाथःगु फिथःगु, हरे तसकं का छु याः वा। आः छुं धाये हानं गामय् चाहिँ इमि नुगः मछिं, इमित चाहिँ खला, आः इमित चाहिँ धयाबी थ्व मिलारेपाया किजा ककाम्हेसित धाःगु धाःसा चाहिँ व चाहिँ सम्पत्ति जिम्मा काःम्ह ककाया चाहिँ प्यम्ह प्यम्ह काय्‌पिं ल्वाः वयाः चाहिँ हानं चाहिँ दाइ दिया हइ धकाः नं ग्याः। छु याये, छु याये का। अले चाहिँ गुमि गामय् च्वंपिन्सं थःयो चाहिँ सम्पत्ति फुक्क हे माःसां माःसां जिम्मा बियाः आः थःपिं नोकर च्वनेमाः का, हरे थुम्हु दुर्ख धकाः चाहिँ उलि चाहिँ गामय् चाहिँ मनूतय्‌त चाहिँ अथे जक धाइ। हला, छम्ह निम्हय्‌सिनं चाहिँ इमिसं चाहिँ गुलिसिनं चाहिँ ग्वाहालि याः, मयाः नं मखु। छु याये वल थःयो कर्म का, छं किजा भत, केहेँ भत अय् याये का, तसकं भिंभिं मखु का इपिं धकाः चाहिँ अथे धाइ। अले चाहिँ थथे चाहिँ जुजुं जुजुं चाहिँ भाःतम्ह मदयाः 7 दँ 8 दँ। अले नुगः मछिं, अले अथे जुयाः चाहिँ इमित सहानुभूति क्यंपिं नं दु। अले चाहिँ गु चाहिँ खः, थ्व थ्वपागाइत मचा इलंनिसें चाहिँ ब्याहा याये धकाः तयातःम्ह जेष्य मिसा मचा, व नं चाहिँ 10 दँ 12 दँ दत। अले चाहिँ आः थः म्ह्याय् ला थ्वपागालिसे ब्याहा यानाबी धासें नि, अन चाहिँ छगू न्ह्याःसां थःयो सम्बन्ध दु थें ताय्‌काः जेष्यया मांबौ नं वं श्वेतरत्नयाथाय्। छु याये भौजु, खला दुःख ताये मते, थथे खः। का इमिसं चाहिँ न्ह्यागु याःसां सह याये म्वाल। न्ह्यागु ब्यूसां चाहिँ लाकपाक्व चाहिँ कापः ब्यूसां, लाकपाक्व लं चाहिँ झुरु ब्यूसां, ह्वंगुं ब्यूसां सह या धकाः चाहिँ बरु जेष्ठ्य मांबौपिन्सं चाहिँ बरु बांलाःगु लुकां न्याना बी हलं, बांलाःगु लं न्याना बी हलं हला। अले चाहिँ तसकं चाहिँ भरोसा नं बियावनी हं। म्वाःल चाहिँ म्वाःल भत ला वं बी थें मच्वं। थ्वपागा छं कका निनिपिं भर ला मरु, सम्पत्ति छुं जुयाः चाहिँ इमिसं छ तःधि जुयाः ब्याहा याये धुंकाः नं सम्पत्ति लित मब्यूसां नं नुगलय् स्याके मते। छुं हे मखु, सम्पत्ति धइगु छुं हे दु मखु। फुक्कलं चाहिँ छुं हे झीसं ज्वनावने दु मखु। अवश्य सिनावनेबलय् छन्हु त्वःता हे वनेमानि। खला चाहिँ न्हापा न्हापा छिपिं ला सिके छुं हे मरु, गरिब हे धाइगु खः। खला लिपा तिमिने कमाय् याःगु खः। अथे जुयाः चाहिँ नुगः मछिंके मते, म्वाःल। छिमित चाहिँ थाकुसा छकः निकः चाहिँ जिमिसं नं चाहिँ बी हे धकाः चाहिँ धाल। अले उके श्वेतरत्नया दाजु नं दु, वं नं भर बियाः चाहिँ वइ हं। म्वाःल केहेँ, छु यायेगु खला? जिपिं हे न्ह्यःने दु खः, साक्षी पत्र तयाः यकू खः, इमिसं ला चाहिँ सम्पत्ति लित बी थें ला चाहिँ मच्वन। का म्वाःल, छं चाहिँ धन्दा काये मते। छि चाहिँ छं थः छेँयु चाहिँ जिगु चाहिँ जग्गा उलिमछि दु। अन ज्या याः वा। बुँज्या या, भरिभरि नयेतःसां दइ। हला, इमिगु भर परे जुइ मते। प्यताइत नं म्ह्याय्‌यात नं चाहिँ छ्वया हिँ वा धकाः चाहिँ थ्वपागा वया चाहिँ पाजुम्हय्‌सिनं चाहिँ भर बिल। श्वेतरत्नया मनय् मच्वं, उलिमछि चाहिँ गामय्‌पिं चाहिँ साक्षी तयाः जि भाःतं चाहिँ सीत्यय्‌काः चाहिँ धयावं। गय् बाकि तयेगु, उलिमछि सम्पत्ति नं मब्यूसे धकाः चाहिँ धयाः वं छगू चाहिँ सुनां हे मसीक छगू योजना यात। योजना दय्‌कल श्वेतरत्नं। छु लय् धाल धाःसा श्वेतरत्नयात बिया हःबलय् थःछेँ नं क्वसः बियागु चाहिँ बुँसकू दु हं बुँ। अले व बुँ चाहिँ थासय् ठ्याक्क थासय् अथे लाःगु ला मखु। अय्‌सां नं चाहिँ मज्जां हे बाली कमाय् जू हं, अन चाहिँ याना। अले चाहिँ आः श्वेतरत्नं चाहिँ छगू चाहिँ योजना चाहिँ यात, न्ह्याथें जूसां चाहिँ थ्व सम्पत्ति लित कायेगु ला ज्या यायेमाः। उलिमछि सम्पत्ति नं त्वःते फइ ला धकाः चाहिँ वयाः वं छु यात लय् धाल धाःसा थःछेँ नं बियाहःगु चाहिँ बुँइ चाहिँ बाली तये हःबलय् व बाली नया मछ्वसे वं चाहिँ बच्छि मुंकल। मेगु साल नं चाहिँ मुंकल, निदँ तकया चाहिँ बाली मुंकल। अले चाहिँ बच्छि जक खर्च यात। अले वं छु यात धाल धाःसा उकिया बाली वःगु चाहिँ अन चाहिँ छ्वया निथी द्वं तुयु छ्व, हाकु छ्व धकाः धाइगु। अले तुयु छ्व मुंकातःगु फुक्क हे चाहिँ मैदा यात। अले हाकु छ्वया चाहिँ फुक्क हे चाहिँ वं चाहिँ कथुयाः चाहिँ अय्‌लाः काल। अले मेगु चाहिँ ल्यं दनिगु अन्न फुक्क मुंकाः चाहिँ धिबा मुंकल। धिबा मुंकाः उकिया वं चाहिँ ला न्यात हं। फैचियु ला, च्याङ्ग्रायु ला, च्वामोसायु ला यानाः आः वं चाहिँ छन्हुया दिनय् का, आः थुपिं फुक्क हे जि भाःतं चाहिँ सीत्यःबलय् साक्षी पत्र, इच्छापत्र तयाः सम्पत्ति जिम्मा बियावं फुक्क हे न्ह्यःने तनाः न्ववाये मानि धकाः चाहिँ धयाः थःयु चाहिँ छेँ प्यंगः खम्बा च्यागः धलिंयु चाहिँ छेँ सुचुकुचु यानाः भतिचा बांलाक लं। आः थःके चाहिँ धिबा मरु कारणं यानाः चाहिँ लिपा भार सिसांनिसें अले हानं केहेँ भत किजा भत नं हेला याइयु, ब्वः बियु, दाइयु, नोकरनी थें व्यवहार याःगुलिं चाहिँ छुं हे चाहिँ इमिने बांलाक हे चाहिँ नयेखं नयेखं धइगु हे मरु, इमिके मेगु ला छु सम्पत्ति दइ। आः अय्‌सां नं त्वःले फुक्कं दाजुकिजा सःताः चाहिँ थःम्हं चाहिँ भ्वय् यायेत्यंगु, सकसित नकेत्यंगु, भतिचा बांलाःगु ला लाये माल, थःके ला छुं दु मखु। अथे जुयाः चाहिँ थः चाहिँ इष्टमित्रपिं गामय्‌तय्‌के वनाः कार्पेट गलैँचा चाहिँ न्यय्‌कयाः लं। अले गलैँचा न्यय्‌कयाः हयाः चत्तचंक चाहिँ छगू लानाः छगू तक्कु क्वथाय् काय् दाजुकिजापिं थनिं प्यन्हु लिपा छकः झी भेटघाट कनी नापलायेगु, छिच्चरं चाहिँ झी चमना यायेगु, अयो चाहिँ ज्या दु धकाः सःतल। अले वं सःतूबलय् न्हापा चाहिँ थः भाःतं सीत्यय्‌काः साक्षी च्वःगु चाहिँ पत्रय् चाहिँ न्ह्यःने दुपिं, इपिं फुक्क हे चाहिँ सःतल हं। अले चाहिँ थः केहेँ भतित नं सःतल हं, किजा भतित नं का खं नं ला, छगू अथें चिरं झी चमनाया चाहिँ ज्याझ्वः तयेत्यना, अन वा धकाः चाहिँ धाल। अले केहेँ भति किजा भति मुसा छाय् याः? छु कारणं याः? छुं उत्सव ला खँ मखु, मस्यू छु धायेत्यंगु का, अय्‌सां चाहिँ नयेत वा धाःगु खः नि, वनेगु धकाः वन। अले अन थाय् लाक चाहिँ आः थःत चाहिँ बांलाक स्वयाच्वंम्ह थः चाहिँ थः छेँय् दाजुत नं सःतल। अले चाहिँ जेसे धकाः चाहिँ थः काय्‌यात ब्याहा यानाबी धयातःम्ह मिसाम्ह चाहिँ मांबौपिं नं सःतल। 15म्ह 20म्हपिं दु। अले चाहिँ उ टाइमय् थोपागा 15 दँ दये धुंकल, थः केहेँ, वइ केहेँम्ह 12 दँ हला। अले मांया चाहिँ सकसित चमना याकेगु धाःगु धकाः इमिसं नं ग्वाहालि यात। अले लाइनं झ्वलक तयाः हल। अले चाहिँ थः किजा भतय्‌त, केहेँ भतय्‌त ला यक्व हे द्वँ हे ला तयाबिल हं। च्याङ्ग्राया ला, फैचाया ला, च्वामःसाया ला। अले मरि छुनाः चाहिँ मरि तयाः लं बिल। अले कःथुया कयातःगु थ्वँका भौ थ्वँ, कत थ्वँ, छु छु थ्वँ दु चाहिँ अय्‌लाः थ्वँ न्ह्यःने तयाबिल। अले मेपिं नं चाहिँ, मेपिं गामय् च्वंपिन्सं नं गुलिसितं नं चाहिँ इमित इमिगु चाहिँ मखु ला दर्जात चाहिँ स्वयाः व अनुसारं चाहिँ ला, थ्वँ, अय्‌लाः ला, अय् चाहिँ तयाबिल। मरिमिरि दय्‌कातःगु नं फुक्कं हे तयाबिल। अले सकसियां गामय् च्वंपिं, आः छु धायेत्यंगु, छु यायेत्यंगु, उत्सव नं मखु, काय्‌या ब्याहा नं मखु, मस्यू आः छु यायेत्यंगु जुइ थ्व श्वेतरत्नया धकाः तसकं लय्‌लय्‌तायाः हर्षपूर्वक हे चाहिँ नल। अले अनं लिपा चाहिँ नयाच्वंच्वं सकसियां आनन्द कयाः नयाच्वन, गफ नं चाहिँ चले जुयाच्वन। अले थन्थाय् लाक चाहिँ श्वेतरत्न तीसक चाहिँ अन हे चाहिँ थः ला चाहिँ मन दथुइ लाक चाहिँ दनाः, थ्व हे मौका खः का, आः जिं नवाये धकाः चाहिँ वं चाहिँ सुंक चाहिँ दनाः फुक्क चाहिँ मनूतय् चाहिँ बिचय् लाक दनाः, स्वयाबिज्याहुँ, झी टोलया दाजुकिजापिं, जि किजा भत, केहेँ भत, सकसिनं चाहिँ सि स्यू खला। आः जिं चाहिँ छगू बिन्ति यायेत्यना। जि काय् थोपागा 15 दँ दत, म्ह्याय् नं 12 दँ दत। आः वइत चाहिँ 3 दँ 4 दँ लिपा हे ब्याहा यानाबी त्यइन खला। आः ब्याहा यानाबी धइम्ह चाहिँ जेसे नं चाहिँ थन हे चाहिँ दु। आः स्वयाबिज्याहुँ, जिमि चाहिँ भाःत सिराप ग्याल्छेन सीगु अवस्थाय् चाहिँ फुक्क हे गामय् दाजुकिजापिं छिकपिन्त हे न्ह्यःने तयाः साक्षीपत्र चाहिँ तयाः जि किजा भतय् ल्हातिइ, केहेँ भतय् ल्हातिइ सम्पत्ति चाहिँ मस्यनेमा, लिपा चाहिँ काय् म्ह्याय् तःधि जुइबलय् इमित तुं लित बियु धकाः चाहिँ धयाः छिकपिं सकसिनं साइन यानाः चाहिँ इच्छापत्र च्वयाबियागु चाहिँ सकसिनं सि स्यू। आः थ्व हे इच्छापत्र छकः चाहिँ थौं नं चाहिँ छिकपिन्थाय् न्ह्यःने ब्वना न्यंके धकाः चाहिँ धयाः श्वेतरत्नं, दाजु, इच्छापत्र छकः चाहिँ ब्वना न्यंकाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अले श्वेतरत्नया दाजुं चाहिँ, का स्वयाबिज्याहुँ दाजुकिजा चाहिँ तताकेहेँपिं खला, जि चाहिँ ज्वाइँ केहेँया भाःत सिराप ग्याल्छेनं चाहिँ थःगु मृत्यु घडी च्वयाबियागु थुकथं खः। थ्व थ्व चाहिँ थुलि सम्पत्ति, थ्व थुलि सम्पत्ति, थ्व थुलि सम्पत्ति जि काय् म्ह्याय् तःधि चाहिँ मजूतलेत जि किजा थ्व नां जुयाच्वंम्ह, केहेँ थ्व नां जुयाच्वंम्ह जिम्माय् चाहिँ त्वःतावनागु चाहिँ जुल। थुकियात जिपिं सकं साक्षी च्वना। लिपा चाहिँ जि काय् म्ह्याय् चाहिँ तःधि जुइबलय् चाहिँ सम्पत्ति गुलि बियावंगु खः, फुक्क हे चाहिँ इमित चाहिँ च्वयातःगु मुताबिक हे जिमिसं चाहिँ लित बियुलिइ चाहिँ जिमिगु सहमति दुगु चाहिँ जुल धकाः चाहिँ च्वयातःगु इच्छापत्र ब्वना न्यंकल। न्यंके धुंकाः का श्वेतरत्नं हानं, दाजुकिजापिं हला, सकलें चाहिँ थ्व इच्छापत्र च्वःबलय् सकलें न्ह्यःने दु। आः तक चाहिँ जि किजा भत, केहेँ भतं चाहिँ सम्पत्ति चाहिँ रक्षा यानाबीत, रक्षा याःगुलिं यानाः चाहिँ अनपिन्त यक्व हे चाहिँ, यक्व हे चाहिँ सुभाय् दु। अथे जुयाः निंतिं आः जि काय् नं तःधि जुल। हला, जेसे लिसे ब्याहा यानाबी नं त्यइन। आः म्ह्याय् नं चाहिँ तःधि हे जुल। अथे जुयाः निंतिं व चाहिँ फुक्क सम्पत्ति छिकपिं सकलें न्ह्यःने दु। जि केहेँ भत, किजा भतं थौंया दिनसं चाहिँ थःपिं इमिगुपाखें गुलि दिनया भित्रय् लित बियु खः, फुक्कं न्ह्यःने दु। जिमित चाहिँ लित बी, लित बिया बियात इनाप याना च्वना धकाः चाहिँ वं न्ववात। आः अन चाहिँ अय्‌लाः नं त्वने धुंकल, मरि ला नं नये धुंकल। आः व चाहिँ सम्पत्ति 7 दँ 8 दँ वने धुंकल, थःपिनिगु सम्पत्ति थें यानाः इमित चाहिँ श्वेतरत्नपिन्त, काय्‌चा म्ह्याय्‌चापिन्त नोकर थें व्यवहार यानाः अथे यानाः चाहिँ च्वं सम्पत्ति लित बियु हे मखु हे मन वनाः थःपिनि हे सम्पत्ति धकाः चाहिँ इमिसं चाहिँ व याये धुंकूपिं ककमल चाहिँ छकलं अय्‌लाःया स्वरय् मात्तय् जुयाः छकलं तसकं चाहिँ अन हे चाहिँ नयाच्वंम्ह हे चाहिँ थर्के जुइक दनं तुतिं बौं बौं वया भूमिइ चाहिँ वया चाहिँ बँय् स्वक्क चाहिँ बँय् बँस्वातं तुति स्वतुं तसकं लाखे थें जंगय् जुयाः सुयो सम्पत्ति, सुयो सम्पत्ति धकाः चाहिँ तसकं चाहिँ जागय् जुल। ग्व छंगु सम्पत्ति, सुयो सम्पत्ति व, हँ? छु छिमि भाःतया सम्पत्ति धकाः च्वना ला व? छुं स्यू मखु, म्वाःसां म्वाःसां चाहिँ अथे न्ववाइ। सुया सम्पत्ति व? स्यू ला? न्हापा चाहिँ छिमि भाःत चाहिँ जिमि दाजु स्वस्थ तिनिबलय्, म्हं फुबलय् जिमिसं हे चाहिँ त्याये बियातयागु व सम्पत्ति, हँ? व सल चाहिँ छिमि भाःतं कमाय् याः धयाच्वं ला? व बुँ छिमि भाःतं कमाय् याः धयाच्वं ला? छिमि भाःतयात जिं हे बियागु व। का, व चाहिँ लुँ नं चाहिँ जिं हे बियातयागु। अले छिमि भाःत चाहिँ बिरामी जुसेंलि जिमित लित बियावंगु व। छिमिगु ला चाहिँ लुसुकुं नं मदु। घ्यः छम्हु नं छिमिगु मखु। व जनावरत छिमिगु ला, जनावरया तुति नं मखु। म्वाःमदुगु खँ ल्हानाच्वनी धकाः चाहिँ तयाः तमय् चाहिँ व चाहिँ तुतिया स्वकः बँय् बस्वात। अझ चाहिँ धायेमाल धाःसा थ्व छेँ ला जिमिगु तिनि। थ्व छेँ जिमिगु। का पिहां हुँ थनं कंगालत। उलिमछि चाहिँ नका तया, कंका तया, ल्हं बिया तया, फुंका तया चाहिँ का स्व, का सम्पत्ति लित यन। केहेँम्ह नं अथे हे का लःसिं खान्ना चाहिँ स्व, जिमिगु सम्पत्ति व। दाइनं ला चाहिँ दाइपिन्त जिमित न्हापा त्याये बियातयागु का। लिपा चाहिँ थः मदय् जुसेंलि तुं जिमित लित नं बियावंगु का। गय्‌पिं का धकाः चाहिँ केहेँम्ह नं जागाजाग, व नं चाहिँ जागाजाग। उलिमछि सभाय् इमित खँ न्यंकाः व गामय् च्वंपिं धाये फुपिं छम्ह जक हे मदु। हला, ककम्ह खनाः सिक्क हे गामय्‌त सिक्क हे ग्याः खनी, केहेँम्ह खनाः नं ग्याः, ककम्हय्‌सिया काय् हे प्यम्ह प्यम्ह दु। छुं धाल ला चाहिँ लाःसा व काय्‌पिं नं चाहिँ वयाः चाहिँ इमित दाः वइ धकाः चाहिँ इपिं नं सुंक हे मधासे सुंक हे च्वनाच्वन। हल्ले ला चाहिँ व ककम्हं, हल्ले ला चाहिँ जोस जोसं जोस जोसं चाहिँ तिं तिं नयाः चाहिँ थःयो पतिं मारर मोर चाहिँ पतिं न्याय्‌काः हानं चाहिँ तं पिहां वयाः स्व हिसाबं चाहिँ उलिमछि नका तया छिमित का, च्यार च्यार या चाहिँ ध्यबा मदया, थर मदया, छुं मदया, अझ चाहिँ सम्पत्ति हं धकाः चाहिँ धयाः अन थाय् लाक हे चाहिँ तं मयाः व चाहिँ ल्हातं चाहिँ श्वेत रत्ना थः भ्वतुयात न्यतलय् च्याराक हे दाल। का, का जिल ला सम्पत्ति लित नं मब्यू, हला। नोकरनी थःयो चाहिँ अन चाहिँ दाजुसिसांनिसें सम्पत्ति नं थःपिन्सं कयाः इमिगु चाहिँ सम्पत्ति हडप नं यानाः नोकरनीत थें व्यवहार यानाः छुं नं मब्यूसे बांलाक चाहिँ मतुंगुसे चाहिँ यानाः लिपा चाहिँ सम्पत्ति लितिं धकाः चाहिँ धयाः चाहिँ सकस्यां न्ह्यःने चाहिँ नम्रपूर्वक व्यवहार यात नं का नये फक्व नयाः थः भ्वतुयात नं न्यतलय् च्याराक दाः। श्वेत रत्ना ला चाहिँ जमिनय् चाहिँ भ्वसू वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, याये फु छुं हे मखु। हानं चाहिँ 15 दँ दुम्ह थ्वपागा प्यता, इमित नं चाहिँ व ककम्हय्‌सिनं चाहिँ थः फिनातःगु चाहिँ झी सँय् लं बखु धकाः चाहिँ धाइ। वयो लंचां न्यतलय् निम्हय्‌सित नं च्यारा च्यारा दात। का निम्हं चाहिँ जमिनय् भ्वसू वन, श्वेत रत्ना चाहिँ जमिनय् भ्वसू वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। प्यता नं ख्वल, थ्वपागा नं ख्वल। गामय्‌तय् छु याये छु याये? ककम्ह चाहिँ न्ह्यःने दु, छुं धाये छाः मखु। केहेँम्ह न्ह्यःने दु, छुं हे धाये छाः मखु। श्वेत रत्ना ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः भाःतम्ह लुमंकाः सेराब छ्यलन, हला, सेराब ग्याल्छेन, हे स्वामी, सिल मखु ला जिमित गयो दुर्दशा जुल। छि मरुसांनिसें गयो दुर्दशा जुल। का, झीसं बियातःगु सम्पत्ति लित जक मब्यू मखु। जिमित थयो व्यवहार यात, आः थौं सम्पत्ति लित यं धकाः चाहिँ धयाः नं चाहिँ व छिसं चाहिँ मृत्यु लोकं स्वयाच्वन धाःगु मखु ला? का धकाः चाहिँ धयाः करिब चाहिँ बेहोस बेहोस जक हे मजू हं ला भुइँ अन चाहिँ जमिनय्, व चाहिँ जमिनय् अन चाहिँ जुं वंम्ह अन दिकाः ख्वयाच्वन। अले लिपा चाहिँ अन चाहिँ सुनानं धायेगु आँट मयाः। गामय्‌तय् वं वइत ख्वाः सल, वं वइत ख्वाः सल। ल्हाः भाय् यानाः म्वाल म्वाल सुंक च्वँ, सुंक च्वँ। आसे, इपिं वन ला धाये नि, इपिं वन ला धाये। अथे जक चाहिँ धाल। प्यता नं ख्वयाच्वन, थ्वपागा नं ख्वयाच्वन। अले श्वेत रत्नया चाहिँ दाजुम्हसितं छ्यनय् बूबूसें म्वाल म्वाल, म्वाल सः या धकाः चाहिँ धयाच्वन, मेपिं छुं हे धाये। अले हानं इपिं दनि, हला, ककम्ह नं दनि, निम्ह नं दनि, का, स्व का, जिमिसं जिमिगु सम्पत्ति ला हिराय् छाःपिं, गय्‌पिं धूर्त मनूत, हँ? का, जिमिके आपाः सम्पत्ति दु नं मखु, छिमिके दु नि सम्पत्ति आपाः, केहेँम्ह चाहिँ हानं केहेँम्हय्‌सिया चाहिँ सः पिहां वल। सम्पत्ति ला छिपिं दु का, धनी छिपिं का, जिमिस्यां चाहिँ धनी ला। का, छिपिं धनी जूलिं का थुलिमछि ला तया, थुलिमछि अय्‌लाः तया, थुलिमछि चाहिँ मरिमरि छुनाः चाहिँ उकिं भ्वय् नयेकल। जिमिसं ला थुलि याये नं मफु, जिमिके दु नं मखु, छिपिं हे का तःमिपिं। तःमि जूसां नं सम्पत्ति हिराइपिं थ्वक्क धकाः चाहिँ धयाः मछाः मजूपिं धकाः झन उल्ट मछाः मजूपिं कंगाल धकाः चाहिँ धयाः निम्हय्‌सितं नं ब्वःबियाः दानं दायाः कंगाल तुरात धकाः धयाः व छेँनं पिहां वन। श्वेत रत्नया चाहिँ ख्वयां ख्वख्वं ख्वख्वं हिकु हिकु लंकं ख्वन। व चाहिँ ला ख्वयाच्वन। छुया छुया चाहिँ ला छुं हे चिं याये मखु, बल्ल चाहिँ थ्व चाहिँ ककःम्ह निनिम्ह पिहां वसेंलि बल्ल गामय्‌पिं दनावल। जेसी मांबौपिं नं दनावल। म्वाल, मय्‌जु ख्वये मते। गामय् च्वंम्ह श्वेत रत्न ख्वये मते, ख्वये मते, म्वाल। छु याये थःयो कर्मया विपाक, अल्छिनपिं, अल्छिनपिं, अल्छिनपिं गामय् तसकं का, झीपिं न्ह्यःने दुथाय् छिमि भाःतं अथे धाःगु खः, गयो जक लाज मजूसा का, इमिगु हे सम्पत्ति हं। इमिसं ललित बी मखुत। म्वाल मय्‌जु चाहिँ छु याये वा, ल्वाये धाःसां ल्वाये मफु, वइके काय् प्यम्ह प्यम्ह दु, हानं इमिसं तुं दया हइ। म्वाल श्वेत रत्न ख्वये मते। खला, आः जिमिसं चाहिँ बरु चाहिँ छं नुगः मछिंके मते, सम्पत्ति लित मबिल धकाः नुगः मछिंके मते, जिमिसं चाहिँ छन्त माःमाःगु इलय् चाहिँ जिमिसं स्वयाबी, धन्दा काये म्वाः धकाः गाउँलितय्‌सं धाल। अले श्वेत रत्नया दाजुं नं चाहिँ म्वाल, मया केहेँ छ ख्वये मते खला, छु याये वा थःयो चाहिँ कर्म विपाक ला तसकं अल्छिनपिं हे खः का। हला, उकिं चाहिँ म्वाल, आः अथे मखु, हला, आः छन्त चाहिँ स्व गामय् चाहिँ दाजुकिजापिन्सं भर ब्यूगु हे दु श्वेत रत्न। आः थ्वपागा नं 15 दँ दये धुंकल, प्यता नं चाहिँ 12 दँ दये धुंकल, इपिं नं ज्या याये फुपिं चाहिँ जुइ हे धुंकल, मखु ला। उकिं चाहिँ आः गामय् च्वंपिं दाजुकिजापिन्सं नं भरिभरि बी। आः छं जिगु चाहिँ बुँइ ज्या यानाच्वंगु दये दु, उकिं भरिभरि कमाय् या। थ्वपागायात नं चाहिँ छु ले धाल धाःसा, आः 15 दँ दये धुंकल, न्ह्यागुसां ज्या याइकि। उइत आखः ब्वंके छ्व। आखः ब्वनाः चाहिँ लिपा चाहिँ न्ह्यागुसां ध्यबा ध्यबा पिहां वइ, उइत आखः ब्वंकि। प्यतायात नं चाहिँ माःगु चाहिँ ज्या चाहिँ अथे या। आः अथे मखु। आः लिपा चाहिँ थौं म्वाल का अय्‌लाः त्वनाः तमय् हाला हाला वन। आः सम्पत्ति ला इमिगु धकाः चाहिँ फुक्क हे चाहिँ छं चाहिँ थन नवाः बेसे जू। आः लिपा इमि नरमय् वइबलय् छकः तिसकः नाइसे च्वंक चाहिँ वया। किजाभत केहेँ ला, आः उखुन्हु चाहिँ जिं थथे याये लात म्वाल। आः छिमिसं सम्पत्ति ला चाहिँ वया खः, भरिभरि जूसां लित ब्यु धकाः तिसकः नाइक च्वंक खँ ल्हाये धया। इमिसं नं भरिभरि अले अन थाय् चाहिँ नरम मिजासय् वल ला स्वयाः ला लित बी नि धकाः चाहिँ केहेँम्हेसित खँ थुइकूबलय् केहेँम्हेसिं, मखु दाजु, मखु, इमिसं ला बी थें मच्वं, बी थें मच्वं। अयो व्यवहार याःपिं इमिसं, खला, बी थें मच्वं। आः खँ नं चाहिँ अयो चाहिँ सिंह थें चाहिँ जंगय् जुयाः हाःगु चाहिँ छं खँ हे खँ। आः हानं उइत चाहिँ आः काः वल ला झन उखुन्हु जितः न्यतलय् दाःगु छु याइ छु याइ, तसकं बांमलाःगु चाहिँ अथे म्वाल। जिगु सम्पत्ति चाहिँ इमिगु छ्यं क्वछुयाः जिं काः हे वने मखु धकाः चाहिँ धाल। अय्‌सा माया म्वाल का, का श्वेत रत्न माया म्वाल चाहिँ का म्वाल, उलि चाहिँ छं त्याग हे याना छ्व, आः छं मेहनत या, गन गन ज्या दु अन नं स्व, प्यतायात नं चाहिँ ज्या याके छ्व खला। न्ह्यागुसां चाहिँ आः थ्व चाहिँ थ्वपागायात चाहिँ आखः ब्वंके छ्व। का, 2 दँ 3 दँ ब्वना वइ, आखः ब्वनाः लिपा ध्यबा पिहां वइ धकाः चाहिँ धयावन। अले गामय् च्वंपिं फुक्कं चाहिँ मय्‌जु श्वेत रत्न धन्दा काये म्वाः, छ बुद्धिमान नं खः, सःस्यूम्ह नं खः, छन्त चाहिँ मेगु दुःख जुइ म्वाः। म्वाल चाहिँ अल्छिनपिन्सं सम्पत्ति नल, उकिं चाहिँ माया म्वाल, सम्पत्ति धइगु छु दु, झीसं त्वःता वने माःगु हे खः। छं चाहिँ न्ह्यागु ज्या या, छन्त माल धाःसा ध्यबा आखिर जुल धाःसा ध्यबा नं त्याःबी, नयेगु तिनिगु जिमिसं स्वयाबी धकाः अन चाहिँ गामय्‌तय्‌सं धयावन। आः वन। अले चाहिँ श्वेत रत्नं आः छु याये का, जिं चाहिँ थथे चाहिँ खला जग्गाया चाहिँ बाली मुंकाः फुक्कसित न्ह्यःने चाहिँ न्ववानाः नं थथे न्ववात। का म्वाल, छु याये। अले चाहिँ थः दाजुं धाःथें तुं आः अथे मखु, थ्वपागा 15 दँ दत, उइत विद्या आखः चाहिँ ब्वंके छ्वये माल। आखः ब्वंकाः चाहिँ छुं भचा लिपा ध्यबा पिहां वइ, सुइथाय् छ्वये धकाः चाहिँ वं बिचाः यात। थःयोलिं भचा जक तापाक यक्व वने म्वाः। आधा घण्टा उलिति जक वंकाः चाहिँ छम्ह गुरु वं लुमंकल। अले व गुरुया नां मिथोगे खां। अले व गुरु चाहिँ अले गय्‌म्ह धाःसा पुजापाजाय् बांलाक सःम्ह। पुजापाजाय् बांलाक सःम्ह। उकी मध्ये नं नव नाग साधन यानाः वा वय्‌केगु नाग साधन यायेगुलिइ विशेष सःम्ह। अले अथे जुयाः चाहिँ वं श्वेत रत्नं आः थ्व हे गुरु दु, पुजाया ज्या नं सः, पाठपीठ नं चाहिँ ब्वने सः, अनेक विद्या नं सः। आपाः जिगु छेँय् नं आपाः तापाः नं मजू धायेबलय् चाहिँ लिपा चाहिँ अन आखः ब्वं ब्वं लिपा चाहिँ मांयात नापलाः वये नं ज्यू थ्वपागाया, थःगु छेँय् नं वये ज्यू, हानं गुरुथाय् वने माःसां वये ज्यू, तापाक मजूक उइथाय् हे ज्यू का धकाः चाहिँ धया। का थोपागा, उखुन्हु छं पाजुं धाःथें, सकसिनं चाहिँ धाःथें ला, आः छु याये, झीगु सम्पत्ति ला लित वइ हे मखु। छं गुरुथाय् वनाः विद्या सय्‌का वा, आखः सय्‌का वा, छन्त चाहिँ ज्या पिहां वइ। ज्यू मां, अथे याये धकाः चाहिँ धया। मांम्हेसिनं का, अय्‌सा स्व थोपागा, थन हे चाहिँ झी लिक्कसं आपाः तापाः मजू, आधा घण्टा जक वंसा गाः। नागसारनी यायेगुलिं चाहिँ तसकं सःम्ह गुरु वः। हला, मिथ्यो गेखा धइम्ह का, उइथाय् हुँ। हला, उइथाय् हुँ। दक्षिणा भतिचा चाहिँ चढे या, उइत माःगु चाहिँ दक्षिणा जिं छन्त चाहिँ मिले यानाबी। मखु ला, मिले यानाबी। अले छं अन चाहिँ सय्‌का वा। ज्यू मां, जि वय्‌का सय्‌का वये धकाः चाहिँ धया, वं चाहिँ यात। अले मांम्हेसिनं गुरुइत बीगु दक्षिणा नं मिले यानाबिल। अले मां, का अय्‌सा मां, जि चाहिँ ला उइथाय् चाहिँ वनाः चाहिँ सय्‌के, छु विद्या सय्‌कल, छु स्यनाबिल, अय् चाहिँ जिं सय्‌के सीका वये धकाः चाहिँ थोपागाइत व गुरुइथाय् विद्या ब्वंके छ्वत। अले थुके चाहिँ आः उइत विद्या छ्वल, अले गामय् च्वंपिं दाइकीपिन्सं नं स्वयेत नं, का, ठीक जुल का। काय्‌यात आखः स्यंके छ्वये धुन मखु ला, धुन धुन। का, ठीक यात का। का, छन्त चाहिँ माःसा ना धकाः चाहिँ, अले गामय् गामय् च्वंपिं दाइ माइ दुपिन्सं इमित चाहिँ गुलिसिनं चाहिँ चप्पा ज्वना वइ हं, गुलिसिनं चाहिँ फैचिउ ला भतिचा बियावनी हं, गुलिसिनं थःके दु बियावन। अले जेसे मांबौपिं नं वइ हं, भाउजु ना, हला, छपिन्त चिकं माली, मिचाकित चाहिँ सिँ माली धकाः चाहिँ अय् चाहिँ बीके नं छ्वयाहल। अले थुकथं चाहिँ श्वेतरत्नया काय्‌यात आखः ब्वंके छ्वया, अले म्ह्याय् प्यता गुलें चाहिँ खेतीपातीया ज्या नं याइ, गुलें चाहिँ उ चाहिँ मं दु चाहिँ मेगु नं ज्या याइ। अले हानं चाहिँ गुलें गुलें ध्यबा मगातले मेथाय् मेथाय् नोकरनी थें चाहिँ ज्या यायेगु नं याः वइ। गुलिसित लः ल्हुयाबी, गुलिसित बुँ ज्या यानाबी, अथे यानाः भुइँचा चाहिँ इमिसं चाहिँ मुंकाः थःगु जीवन गुजारा यानाच्वन। अले उखे जेसेया मांबौपिनि, आः थ्वपागा आखः सय्‌कः वन हला, आः दच्छि गुलि चाहिँ ब्वना वइ जुइ, लिहां वइ, 16 दँ, 17 दँ, 18 दँ जुल ला ब्याहा याना, ब्याहा जुइ हे जुइ। अथे जुयाः चाहिँ व चाहिँ थ्वपागा चाहिँ ब्वं वंथाय् उइत चाहिँ बोर मजुइमा। उइनं मस्तय् चाहिँ नं चाहिँ छु धाःसा मस्तय् मनय् जि कका, जि निनि, जि बौनं कमाय् यानातःगु सर्वस्व हे नयाबिल, जिमित कंगाल यानाबिल धकाः खिन्न च्वनाच्वं, अय् चाहिँ मन खिन्न मजुइमा धकाः थः म्ह्याय् जेसेयात, जेसे थ्वपागा ब्वं वंथाय् उइत मन ब्वय्‌के यायेत, ह्यय्‌केत छकः नं छकः निकः उलिसे गफ याः हुँ, उइत नं आनन्द वइ छ दतले धकाः जेसेयात नं छ्वया। अले चाहिँ जेसे वनाः चाहिँ अन थ्वपागायात नं तुया, थ्वपागा छु दु? सय्‌के धुन ला धकाः। खँ ठीक जू। गुरुं चाहिँ थथे स्यनातल, अथे स्यनातल धकाः प्यन्हु छकः, बाःछि छकः थ्वपागा नापलाः वनी। अथे जुयाः चाहिँ उइत चाहिँ छुं दुःख मजुइमा धकाः अथे यानाः चाहिँ छ्वया। अले थुके चाहिँ श्वेतरत्नं नं चाहिँ थःगु सम्पत्ति आश ला मदये धुंकल। आः न्ह्याःसां ज्या यानाः चाहिँ न्हापा थें चाहिँ जुइ हे माल धकाः चाहिँ, अले चाहिँ थः दाजुया नं ज्या यात, उखे थुखे नं ज्या कयाः ज्या याइ हं, छकः चाहिँ ऊनया चाहिँ का दय्‌की हं, अले कन्हय् खुन्हु उकेया चाहिँ कापः दय्‌की हं, अथे यानाः यानाः चाहिँ भ्रि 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 जम्मा ध्यबा चाहिँ जम्मा जुल। अले चाहिँ केहेँम्हेसिं नं उखे थुखे चाहिँ नोकरनी चाहिँ च्वना जूसां, लः कया बिया जूसां, सास हया बिया जूसां नं भ्रि भ्रि चाहिँ कमाय् यानाः चाहिँ उकथं चाहिँ गुजारा चाहिँ चले याना वयाच्वन। अले अनं लिपा थुकथं चाहिँ गुजारा जुल। मिलारेपाया चाहिँ बौ मदये धुंकल खला। अले चाहिँ छन्हुया दिनय् अन चाहिँ मिथ्यो गेखा नवनाग चाहिँ साधन याये फुम्ह गुरुथाय् थ्वपागा चाहिँ ब्वनाच्वन। 15 दँ 16 दँया उमेरय् आखः ब्वनाच्वन। अले चाहिँ अन हे चाहिँ गामय् क्वय् चाहिँ चिच्चधंगु शहर छगू दु हं, नगर छगू। अले अन छगू ब्याहा न्याः वं, ब्याहा। अले ब्याहा भ्वय् चाहिँ जुसेंलि, अले अन च्वंम्ह चाहिँ, अन ब्याहा न्याःम्हेसिया चाहिँ मांबौपिनि, अले थ्व नवनाग साधन याइम्ह चाहिँ गुरु म्हस्यू नातां, थः गुरुया नातां, गुरुयात चाहिँ काय् म्ह्याय्‌पिनिगु चाहिँ ब्याहा, गुरु छपिं चाहिँ न्हापा नं चाहिँ भ्वय् बिज्याहुँ धकाः निम्हत याः वल। अले निम्हत याः वःबलय् चाहिँ व चाहिँ नवनाग साधन का जि वये का धकाः चाहिँ धयाछ्वत। अले व नाग साधन याइम्ह चाहिँ गुरुया थः स्यनाच्वंम्ह थ्वपागा, चिधीम्ह मिलारेपा। का थ्वपा का, थन चाहिँ जितः गुरु धकाः क्वय् चाहिँ शहरय् च्वंपिं झी जयमान्त थें खः, इमि ब्याहा याःगु का। सःतः वःगु का, भ्वय् वःगु, भ्वय् चाहिँ धाःगु, छ नं वये न्ह्याः ला धकाः चाहिँ धाल हं। अले थ्वपागाया ओहो ला, साक्क भिंक चाहिँ नये मनू हे उलिमछि दये धुंकल। थ्व ला चाहिँ भ्वय्, ज्यू हस् गुरु, जि नं वये धकाः चाहिँ धयाः गुरुं चाहिँ उइत नं लिसे लिसे ब्वना यंकल। अन हे गामं भतिचा क्वय् हं ला छगू शहर चाहिँ। अले अन चाहिँ यक्व हे मनूत पाहां सःताःपिं दु हं, पाहां सःतातःगु सकसिं लाइनं झ्वलक चाहिँ फ्यतुल। अले चाहिँ गुरुया नातां चाहिँ व नौ नाग साधनीम्ह गुरुयात दक्वसिबय् च्वय्‌या आसनं झी नं चाहिँ थन भ्वय् याइबलय् गुरुपिं चाहिँ च्वय् तयाः फ्यतुइ धाये थें तुं गुरु च्वय् हं नौ नाग साधन। अले गुरुं ब्वनाहःम्ह चाहिँ थ्वपागा धकाः चाहिँ गुरुं ब्वनाहःम्ह धकाः दोस्रो व हं गुरुया नापं फ्यतुकल हं, उइ लय्‌ताः हं, ओहो। गुरुया नापं च्वनाः च्वय् च्वनाः नयेत उइ चाहिँ तसकं हे चाहिँ उइ चाहिँ लय्‌ताल हं। अले भ्वय् अन चाहिँ झी जस्तो लप्ते नकी थें आः अन चाहिँ तिब्बतय् गय् चलन जूगु खः, फुक्कसियां चाहिँ अन चाहिँ तये हल, ला तये हल, छु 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 परिकार दय्‌कातःगु खानाखिना फुक्कं हे तये हल। अले इमिं नं चाहिँ तिब्बतय् चाहिँ चलन झी थें तुं अय्‌लाः थ्वँय् कर यायेगु चाहिँ छगू सिक्क हे चलन दु हं। अले झी चाहिँ ख्वालचाय् चिगौलिइ त्वंकी, इपिं ततःगु कटोराय् त्वंकी थें का, भौ थ्वँ धाःगु, कत थ्वँ धाःगु अय्। गुरुयात सिक्क हे मानय् याये हल का, कत थ्वँ नं तये हल, छु थ्वँ नं तये हल। अले व साधनीम्ह गुरु ला भकाभक हे त्वन। अले नापं च्वनाच्वंम्ह थ्वपागा, आः गुरुं त्वःबलय् व नं छखल निखल ल्याय्म्हया सुरय् त्वने हे माल का, त्वन। व हे गुरुम्ह ला भजंकय् लगे जुल का, थ्वँ काल का। हला, थ्वँ काल, भाःपी हे मफुत। अले थ्वपागा नं चाहिँ निखल स्वखल ला त्वने धुंकूम्ह, उइत नं चाहिँ भतिचा आः ल्याय्म्हया जोश, आनन्द वल, उइ चाहिँ लगे जूबलय् तसकं आनन्द वल। आः थ्वपागा चाहिँ व गुरुम्हय्‌सिया अले गुरुत धकाः, अन ब्याहा याःगु चाहिँ परिवारय् भ्वय् वःपिंपाखें गुरुत धकाः क्वसेल बीगु नं चलन दु हं। झी चाहिँ गुरुजुपिन्त, लिपा चाहिँ गुरुजुपिनिगु पुजा ज्या सिधय्‌काः उपहार बी थें तुं अथे चलन दु हं। अले अन चाहिँ गुरुयात गुलिसिनं कापः, गुलिसिनं नौनी, गुलिसिनं चाहिँ घ्यः, चप्पा, छु छु उपहार बियाः बाहुबर धइथें सामान दु हं। आः व चाहिँ साधन याःम्ह व चाहिँ छु गुरु हो। गुरु ला लगे जुइ धुंकल। छु याये छु याये उलिमछि सामान ज्वनाः वने फइ थें हे मच्वं छेँय्। अथे जुयाः चाहिँ थ्वपागायात, थ्वपागा, जि लगे जुल खला। आः उलिमछि सामान ज्वनाः वनेमाः, जि भतिचा चाहिँ थन पलख च्वँय् च्वनाः ल्वहं भतिचा तंकाः जि छेँय् वये। छं सामान ज्वनाः वनाच्वँ हि धकाः। ज्यू गुरु धकाः चाहिँ गुरुया सामान थःगु झोलाम्हिचाय् चाहिँ फुक्क झोलाम्हिचाय् प्याक यानाः तयाः झोलाम्हिचा चाहिँ खानाः व चाहिँ झोलाम्हिचा चाहिँ थः क्वखायाः अन चाहिँ बिस्तारं वल। अले व गुरुया चाहिँ छेँय् थ्यंकीबलय् लँय् बिचय् थःगु छेँ नं लाइ वं व थ्वपागाया। थःगु छेँय् नाघय् यानाः तिनि गुरुयाथाय् चाहिँ छेँय् थ्यनी वं, थःगु छेँय् ज्वनाः वनेमाः। अले उया चाहिँ तसकं आनन्द वल। आःतक चाहिँ व चाहिँ कत थ्वँ, अय् चाहिँ थ्वँ, ल्याय्म्हया सुरय्, अह, दुने चाहिँ भतिचा चाहिँ लगे जुयाच्वं, उइत आनन्द वः थें जुल। अले उया चाहिँ सिक्क हे म्ये हाले मास्ति वल थ्वपागाया। न्हाचः ब्याहाथाय् चाहिँ अन चाहिँ मिस्त मिजंत मिले जुयाः चाहिँ तसकं न्ह्याइपुगु प्याखं हु म्ये हाः लुमंस्युया उइनं चाहिँ म्ये हालेगु चाहिँ रहर वल। उइ चाहिँ लँ धुछिं। अले उया सः नं बांलाः थ्वपागाया। अले म्ये धुछिं तसकं बांलाक म्ये हालाः गुरुं चाहिँ छेँय् तयाब्यु धकाः चाहिँ क्वसेली सामान क्वखायाः आनन्दं ल्याय्म्हया सुरय् म्ये हालाः वःगु जुयाच्वन। म्ये हालाः वल, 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 लँय् धुछिं हे बांलाक आः अन चाहिँ सँय् भाय्‌या गय् म्ये जुइ। हालाः बांलाक चाहिँ म्ये हालाः वयाच्वन। वयाच्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं, आः पहिला चाहिँ थःगु छेँय् थ्यनी। थःगु छेँय् थ्यने धुंकाः तिनि पलख वनाः गुरुया छेँय् थ्यनी। थ्यंथ्यं थ्यंथ्यं ठ्याक्क थःगु छेँय् थ्यनी नं। थःगु छेँ मवयाः उइ मचां सुरय् म्ये हाः वं। अले अन थाय् लाक उबलय् लाक उइ मांम्ह श्वेत रत्ना थःगु चाहिँ छेँय् भुतुलिइ च्वनाः छ्व सियाच्वं वं, छ्व चप्पा दय्‌केत। छ्व सियाः चिन्त चाहिँ ज्वनाः थूचा, उ टाइमय् चाहिँ आः थौंकन्हय् जक ग्यास वल, मि च्याकाः, मि चाहिँ सिंया मि च्याकेमाः, अले मि मच्यातले फु फु यानाः ख्वायेत थूचा ज्वनेमाः, छगू ल्हातं चिन्त ज्वनेमाः, चिन्त थूचा ज्वनाः फु फु यानाः चाहिँ मि ख्वानाः छ्व चाहिँ भुतय् यानाः सियाच्वं जुल। अले चाहिँ अन चाहिँ पिने तसकं बांलाक म्ये हालाः वःगु चाहिँ व मांम्हं ताल खनी का श्वेत रत्ना। ए, सु थ्व? गय् बांलाक म्ये हालाः वःगु? अले न्ह्यःने न्ह्यःने थ्यनाः वल, ए, थ्वपागाया काय्‌या हे सः थें च्वं। काय्‌या हे सः। गुन्हु थुबलय् लाक गन वना वःगु थ्व मचा? थ्व हे खः। थय्यो चाहिँ झीत दुःख परे जुयाः चाहिँ अय्यो दुःख जुयाच्वंबलय्, ख्वाः हे चमकंबलय्, व म्ये थरतालं म्ये चाहिँ बांलाक हाला वः। म्ये चाहिँ हाले मज्यू धकाः नं मस्यू। सय् काय् खः ला मखु ला धकाः चाहिँ तिसक थाहां वनाः झ्यालं स्वःबलय् ला खः, थः हे काय्। ए हे, गय्म्ह बदमास मचा हां थ्व। का, गामय्‌तय्‌सं छु धाइ हे? त अय्यो दुःखयो बेलाय् हे अत्यन्त बांलाक चाहिँ म्ये हाला वः। गामय्‌तय्‌सं चाहिँ गिजय् मयाइ ला, थुमित ला दुःख परे जू मखु का थ्व। अय्यो बांलाक चाहिँ म्ये हालाः चाहिँ जुयाच्वंगु दु। ए, थुमित ग्वाहालि यायेमाःपिं मखु धकाः चाहिँ थुइत ला चाहिँ, का थुइत खँ न्यंके माल धकाः मांम्ह छ्व सियाच्वंम्हय्‌सिनं तं पिकयाः व चाहिँ ज्वनाच्वंगु चिन्ता नं चाहिँ अन वांछ्वयाः, थुचा नं जुक्कय् वांछ्वयाः, अन भुतुलिया नापं चाहिँ नौ छपुचः चाहिँ ल्हातय् कयाः जव ल्हातं कथि छपु ज्वनाः थुइत ला दाये दाये धकाः चाहिँ स्वानं घ्वार्र हे ब्वाँय् वल मांम्ह। घ्वार्र हे चाहिँ ब्वाँय् वयाः छेँय् पिहां वल। ठ्याक्कै म्ये हालाः चाहिँ गुरुयो चाहिँ उपहार ज्वनावःम्ह काय् वये खत, अन न्ह्यःने थ्यने खत नं वया नौलिं ख्वाः छपतं इलाबिल काय्‌त। कथिं भ्वाँ भ्वाँ जनफातय् स्वथु प्यथु मारी दात, मारी दाल। दाया दाल। ह्वाँय् ह्वाँय् मांम्ह ख्वया, गय्म्ह मचा छ, हँ? गय्म्ह? का अय्यो दुःख जुयाच्वंबलय् अय् चाहिँ न्यासि बांलाक म्ये हाला वः। छु धाइ छिं दाजुकिजापिन्सं? हँ? छं म्ये हाला वः चाहिँ झीयो दुःखयात ल्वः ला? अय्यो दुःख चाहिँ जुयाच्वंबलय् चाहिँ गय्यो छाला धकाः चाहिँ धयाः थःयो कपालय् चाहिँ भ्वाँ भ्वाँ स्वकः प्यकः दायाः चाहिँ मांम्ह श्वेत रत्ना बौम्ह ल्वंकाः, भो स्वामी, सराप ग्यानाछ्यन चाहिँ स्वयादिसँ, गय्म्ह मचा झीसं जन्म यायेमाः, गय्म्ह कुपुत्र हरे का। अय्यो दुःख जुयाः चाहिँ झीत किजाभुत केहेँभुतं चाहिँ हेला यानाः अय्यो दुःख जुयाच्वंगु दु। नोकरनी चाहिँ जुया यानाच्वं, काय् चाहिँ ताल स्व का, गय्यो चाहिँ म्ये हालाः न्यासि जुयाच्वं हरे धकाः चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वयाः मांम्ह चाहिँ भ्वसू जुयाः चाहिँ क्वय् वंबलय् मचालाः हे वन का मांम्ह खला। अनं चाहिँ उखे चाहिँ लः कयाः वयाच्वंम्ह चाहिँ केहेँ, मेथाय् छेँय् लः कयाः वयाच्वंम्ह पेट्टा केहेँ चाहिँ मांम्ह चाहिँ अले बेहोस जूगु, दाजुथाय् दाजु खँ स्यनी। अनं चाहिँ भ्वाँय् वयाः चाहिँ यमा यमा छु जुल, यमा छु जुल धकाः केहेँम्ह भ्वाँय् वल, वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। छु जुल दाजु, छु याना दाइ? जिं छुं नं मयाना थथे। अरे दाजु, अरे न्ह्यःने दइ ला, छं छुं नं मयाकं नं चाहिँ मांयात चाहिँ छं नुगलय् स्याकल जुइक छं अरे नं याये धुइ ला धकाः चाहिँ धाल। छु याये छु याये, निम्ह मस्त चाहिँ वातां ला मांम्ह चाहिँ अन चाहिँ होसय् मवनी। हानं निम्हय्‌सिनं नं म्हय् बुबु स्यानाः, ल्हाः बुबु स्यानाः चाहिँ बल्ल तल्ल मांम्हय्‌सिया होस वल। होस वल। होस वसेंलि मांम्हं चाहिँ ख्वः भतिचा दित। स्व बबु, आइन्दा सीकि। थ्व चाहिँ गामय्, थ्व शहरय् झीपिं थें दुःख सु दइ का, छु मेपिं दु ला छं? स्व का, कंगाल जुयाः उलिमछि सम्पत्ति जुयाः चाहिँ धनीपिं कंगाल जुइमाःगु। नोकर नोकरनी चाहिँ जुयाः ज्या यानाच्वना। नये मखनाः चाहिँ स्वकः प्यकः दां लाः चाहिँ छं सि हे स्यू। थय् ताल ला चाहिँ छं न्यासि चायाः म्ये हाल्यो ला छं? उकिं चाहिँ स्व, छं आन्ते चाहिँ चालबाल चाहिँ जुल धकाः चाहिँ धाल धाःसा चाहिँ जिं चाहिँ बाकि तये मखु धकाः चाहिँ धयाः ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वल। ख्वःबलय् चाहिँ थ्वपागा मचा मिलारेपाया, मां, मां जितः क्षमा या चाहिँ जिं मसिल खला, जि चाहिँ अन भ्वय् वना वयो, गुरु नापं चाहिँ भ्वय् वना वयो, गुरुया उपहार ज्वनाः चाहिँ गुरुया छेँय् लिहां वयाच्वना, जितः नं भतिचा लगय् जू, लगय् जू स्वःरय् अन न्ह्याइपुक याः चाहिँ जुयाः जिं नं म्ये हाला वयाच्वना। आइन्दा अथे याये मखु यमा, छं चाहिँ छु धाल, जिं नं व हे खँ न्यने का। छं छु याये, जि चाहिँ छु, जिपाखें छु याके मास्ति वः, याका बिज्याहुँ, जिं यानाबी। स्व बौ, जि ला छ चाहिँ सिपाइँ, सिपाइँ जुयाः वनाः सलय् च्वं। छम्ह चाहिँ तसकं बल्लाःम्ह सिपाइँ जुयाः चाहिँ धनुष बाण ज्वनाः चाहिँ सलय् च्वनाः छं निनियात, छं चाहिँ ककयात, निम्हय्‌सित नं चाहिँ खिपतं चाहिँ चिनाः सलय् चाहिँ ल्यूने घिसारे यानाः यंकू स्वये मास्ति वः। जि अयो इच्छा, अयो दुःख ब्यूम्ह, जितः नितलय् दाःम्ह, झीयो सम्पत्ति नःम्ह, छं चाहिँ सलम्हय् तयाः साला यंकाः पहाडय् थ्वारय् चाःहिउगु अयो स्वये मास्ति वः जि। अथे नं मखु धकाः चाहिँ धाल धाःसा छं अनेक चाहिँ छल कपट यानाः इमित चाहिँ तसकं सर्वनाश हे याःगु चाहिँ स्वये मास्ति वः। व नं मखु धयो चाहिँ जुल धाःसा हे थ्वपागा सीकि, छं कुविद्या सय्‌का जूसां नं, कुविद्या सय्‌का जूसां नं छं निनित खतम याये माःगु दु। छं कुविद्या सय्‌काः ककयात खतम याये माःगु दु। इमित भस्म याये माःगु दु। का याये फु ला छं? याये खः, कोसिस याये खः ला धकाः चाहिँ धाःबलय् भतिचा चाहिँ थ्वपागाया भतिचा चाहिँ झ्वलय् ला चाहिँ झ्वलय् जुल। हानं चाहिँ छु याये छु याये ला, मांम्ह ख्वयाच्वंगु नुगः मछिं। हे मां, यदि चाहिँ छं अय् हे इच्छा दःसा, अय् हे जुल धाःसा, मांया मन तयेत यदि चाहिँ जिं कुविद्या सय्‌के माःसां नं सय्‌के। जिं कका, जि निनि दुःख ब्यूपिं खः। इमित चाहिँ यदि चाहिँ सर्वनाश यायेत जि तयार जुल, हे मां, छं धन्दा काये म्वाः धकाः चाहिँ काय्‌म्हय्‌सिनं आश्वासन बिल। हः का, बल्ल छं खँ थुल का खला। का, का, अय्‌सा थ्वपागा चाहिँ छं कुविद्या सय्‌क्यु, बक्सी विद्या सय्‌क्यु छं का। व सय्‌काः छं ककाइत निनित थय् प्रकारं सर्वनाश यायेगु कि खतम हे यायेगु। अले तिनि जिगु मन आनन्द जुइ। यदि छं खँ मन्यंसे मांनं धाःगु चाहिँ खँ अटेर यानाः छुं मयात धाःसा छन्थाय् न्ह्यःने हे जिं चाहिँ आत्महत्या यानाः सिनावनेगु धकाः चाहिँ धाःबलय् मांया चाहिँ धाःबलय्, हस् मां, धन्दा कयाबिज्याये म्वाः, जिं सय्‌के। बरु चाहिँ सय्‌केत आः छु याये माली, गन गुरुथाय् वने माली, गुरुइत गुलि दक्षिणा बी माली, व मिलय् या, जिं सय्‌के धकाः चाहिँ धाल। आः श्वेतरत्न बुद्धिमानम्ह, आः थःगु ध्यबा ला चाहिँ आः गुरुइत चाहिँ, आः गुरु अन गामय् मरु, अय् कुविद्या स्यनीपिं यक्व हे तापाक हे वनेमाः। अन चाहिँ करिब चाहिँ थौंकन्हय् हिसाबं यक्व हे तापाक धकाः चाहिँ धायेबलय् माली 15-20 किलोमिटर, 30 किलोमिटर धइथें तापाक उलि तक वनेमाः। अय् उलि तापाक चाहिँ वनेमाली। आः मांम्हं बिचाः यात, थ्वपागा थन सःतिक ला चाहिँ अय् कुविद्या स्यनीम्ह अय् ला मरु। छन्हु वा निन्हु वना वनेमाःगु थासय् जक हे दइ। आः अन थ्यंक वनेमाःबलय् अन चाहिँ च्वनाः हानं चाहिँ थन लिहां वयेगु, हानं वनेगु ला छं याये फइ मखु। बाछि लछि नं चाहिँ याये फइ मखु। वंसेंलि उइथाय् चाहिँ कुविद्या सय्‌केत छन्त दच्छि माली ला, निदँ माली ला, न्ह्याक्व हे माःसां अन हे च्वनाः पूरा जुइकाः, सय्‌काः, सीकाः अन हे च्वनाः चाहिँ छं कुविद्या प्रयोग याःसां ज्यू, व सय्‌काः जक हे लिहां वयेगु। का छन्त चाहिँ दच्छि निदँ चाहिँ गुलि चाहिँ सय्‌केत माः, गुलि दक्षिणात बीमाः, गुरुइत बीमाः दक्षिणा नं जिं व्यवस्था याये। अले अन दच्छि निदँ चाहिँ अथवा चाहिँ छं च्वनेबलय् छन्त नं ला नके माल। उकिं छन्त चाहिँ नकेत चाहिँ अन चाहिँ गुरुमां, गुरुजुं चाहिँ व्यवस्था याइ। व नकेत माःगु ध्यबा नं जिं बियाछ्वये धकाः चाहिँ धाल। कासा मां, छःपिन्सं व्यवस्था यायेगु जूसा जिं कुविद्या सय्‌काः झीत दुःख ब्यूम्ह निनियात ककाइत खतम हे याये धकाः चाहिँ थ्वपागानं सुरु जुयाः कुविद्या सय्‌कः वनेत थः तयार जुल। अले मांम्हं आः थःके ध्यबा ला चाहिँ दु मखु। आः कुविद्या स्यंके छ्वयेत धकाः चाहिँ गामय् च्वंपिं दाजुकिजापिन्के नं त्याकाये मजिल। अथे जुयाः चाहिँ वं छु यात धाल धाःसा थःयो चाहिँ थःछेँय् नं क्वसः बियाः चाहिँ बुँ बच्छि मिल। बच्छि मियाः चाहिँ वःगु ध्यबां भतिचा लुँ न्यात, भतिचा मोती न्यात। अले उ टाइमय् चाहिँ मोटर धइगु मरुनि। अथे जुयाः चाहिँ गुरुथाय् थ्यंक वंकेत धकाः चाहिँ उ टाइमय् चाहिँ पहाडय् खच्चर थें जाःम्ह सल अय् गयाः वनीगु। अय्‌म्ह सल छम्ह नं न्याये माल, व सल छम्ह नं न्यात। अले उ टाइमय् चाहिँ सामान हिलाबला यायेगु नं चले जुइगु जुयाः रंगछियो कापः चले जू खनी। रंगछियो कापः नं चाहिँ गुलि चाहिँ भारी न्यात, निबरा धइथें साखः नं न्याना हलं जग्गा मियाः। का थ्वपागा स्व, सल चाहिँ छ गुरुथाय् थ्यंक लँय् वनेत चाहिँ थ्व सल गयाः वनीगु। अले छन्त गुरु दक्षिणा बीत लुँ थ्व, मोती थ्व, अले चाहिँ थ्व चाहिँ छियो कापः, रंग भरयागु कापः चाहिँ लँय् बिचय् वनेबलय् अन हे छं मीगु। अन चाहिँ साहु महाजनत दु, इमित मदय्‌कं हे मगाः। थ्व चाहिँ कापः इमित मियाः इमिगुपाखें नं लुँ कायेगु। अले अन वनाः गुरुइत चाहिँ चढे यायेगु, गुरुइत चाहिँ गुरु अथे चाहिँ झीत चाहिँ कुविद्या स्यनीम्ह गुरु चाहिँ छं नापलाः, छपिन्सं स्यनाबिज्याहुँ, छपिन्त दक्षिणा थ्व, जि चाहिँ गुरुथाय् च्वं जछि चाहिँ नयेत्वनेत व्यवस्था यायेत चाहिँ थ्व धकाः अथे बियो धकाः चाहिँ धाल। हस् मां हस् धकाः चाहिँ धाल। हानं श्वेतरत्नया भतिचा नुगः मछिं। काय्‌लिसे तापानाः काय्‌लिसे अलग चाहिँ अथे आः तक चाहिँ च्वने मनंनि श्वेतरत्नया। आः कुविद्या सय्‌केत चाहिँ दच्छि निदँ धइथें काय्‌लिसे अलग च्वने मालीगु। दतं फतं वया याकः काय्। भतिचा नुगः नं मछिं। किजापत व केहेँपतपिन्त खतम यायेत चाहिँ हानं थ्व मयासें मगाः। अथे जुयाः चाहिँ तंया बेस का म्वाय्‌से किजापत व केहेँपतपिन्त खतम याइदिपा हानं चाहिँ जिथाय् च्वनीगु खः धकाः चाहिँ धयाः उकथं चाहिँ वं व्यवस्था मिले यात। आः तापाक छ्वयेमाः, छु याये छु याये। स्व थ्वपागा, सल गयाः वंसां हे छन्हु मथ्यं, निन्हु माली। आः छं चाहिँ थन जुयाच्वंम्ह मखु, लँ बांलाक चाहिँ छं मस्यू। अथे जुयाः निंतिं अथे हे कुबि देशय् वनीपिं चाहिँ बरोबर चाहिँ थ्व लँ ज्वनाः, उखे लँ ज्वनाः चाहिँ वनाच्वनीपिं दु। उकिं छं स्वयाः चाहिँ भतिचा चाहिँ थःपिं थकालिपिं सुं दःसा अथे वनीगु दु ला, मेगु गामं वनीगु दु ला, छकः सीका वा हुँ, छं चाःहिला वया। अले सीका वयाः इपिं चाहिँ नापं वन धाःसा छन्त भर दइ। लँय् नं तनी मखु, इपिं नापं नं भर दइ। ज्यू हस् धकाः चाहिँ मांनं धाःथें धकाः कन्हय् खुन्हु अले चाहिँ कुबि देशय्‌केत वनेत चाहिँ गनं गामं वनीगु दु ला, उखें वनीगु दु ला, व बुझे याः वन अन। अले बुझे याः वंबलय् छन्हु ठ्याक्कै न्याम्ह चाहिँ थौंकन्हय् जूसा चाहिँ ल्याय्म्हचात थोपागां चाहिँ भ्रिभ्रि थकालिपिं न्याम्ह चाहिँ ठ्याक्कै अले कुबि देशय् वनीगु धकाः चाहिँ वःपिं ठ्याक्कै नापलात लँय्। दाजुपिं गन वनेत्यना? थन चाहिँ सा, अन चाहिँ थुलि तापाक वनाः चाहिँ अयो चाहिँ गामय् कुबि देश यनीम्ह दु। वा वय्क्यू, प्वँ वय्क्यू, मेपिनियो चाहिँ बाली नाश यायेगु, मेपिन्त स्यायेगु, अयो अयो चाहिँ वय्क्यू, जिमि रहर जुयाः चाहिँ अथे सय्‌कः वनेत्यना धकाः चाहिँ धाःबलय्, ए दाजुपिं, जि नं चाहिँ जि मांनं अयो हे विद्या चाहिँ सय्‌कः हुँ धकाः चाहिँ धाः। झी सुं हे पासा मरुपिं नि, पासापिं मरु, अनयो लँ नं मस्यू, पासा दइ ला धकाः चाहिँ पियाच्वना। दाजुपिं पासा दत, धन्य का। अय्‌सा दाइपिं चाहिँ आः थ्व हे लं वनी हे खः। आम्न तुं चाहिँ सलसिल गयाः चाहिँ जिथाय् चाहिँ छन्हु च्वँ, अले जि मांनं नं माःगु व्यवस्था यानाबी, अले झी नापं वने मज्यू ला धाल। ज्यू का, का बाबु वा, छन्त नं चाहिँ ब्वना यंके धकाः चाहिँ धयाः इपिं न्याम्हय्‌सित नं चाहिँ थःगु छेँय् ब्वना हल। ब्वना हःबलय् मांम्हय्‌सिथाय् चाहिँ दुहां वल। थोपागा, यमा धकाः चाहिँ, छाय् धकाः। अन चाहिँ वनीपिं मेपिं नं दु। दत ला, दत ला, का, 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 जिल, जिल का। इमित सःति। ए, बाबुपिं हे खः ला? श्वेतरत्नां न्वतल, खः। जिमि नं चाहिँ सय्‌केगु इच्छा जुयाः कुबि देशय् सय्‌कः वनेत वन। ए का, जि काय् छम्हय्‌सित नं मसय्‌कुसें मगाः या थ्व विद्या छ्वया, अथे जुयाः चाहिँ खला। छिपिं नापं वनीगु चाहिँ, छिपिं नापं वनला उइत चाहिँ लँय् नं भर दत, छिमिसं स्वइसियाबी, नापं नं ब्वने दत का। बाबुपिन्त धन्यवाद, नापं ब्वना यंके नि। आः गुलय् वनीगु धकाः चाहिँ धयाः, कंस वने का धकाः चाहिँ धाल। ठीक जू का, अय्‌सा 2 न्हु तक थन हे च्वँ धकाः इपिं न्याम्हय्‌सित नं श्वेतरत्नां थःगु छेँय् तल। अले तल, तःबलय् चाहिँ अले थोपागा मरुथाय् बहनीपाखे इपिं न्याम्हं दुथाय् श्वेतरत्ना स्वात्तु दुहां वना। स्व बाबुपिं, जि काय् भतिचा ल्याने, बांलाक छुं जक मस्यू रे या। छुं धयो थर धयो नं मस्यू, दुःख धयो नं मस्यू। लगनशीलता नं मरु, काचाक्क चाहिँ विद्या सय्‌के फइ ला मफइ ला। अथे जुयाः बाबुपिनि हे भरय् चाहिँ छु यानि, वं चाहिँ बांलाक ब्वं मब्वं चाहिँ छकः तसकं हेरचाह या, मसःकुसें मगाः उइत। छिमिसं नं चाहिँ छकः उइत बांलाक स्वयाब्यु, ब्वनेमाः धकाः चाहिँ धा। ज्यू, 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 ज्यू का। आकन चाहिँ मांया धन्य कायेमाः, जिमिसं बांलाक हे ब्वंका नि। उइत न्ह्याथें नं सां कुविद्या निपुण हे यायेमाःगु दु। यदि कुविद्या निपुण जुयाः चाहिँ लिहां वल धाःसा स्व बाबुपिं, छिमिगु गुण चाहिँ जिं लुमंके। लिहां वयेबलय् छिमित न्ह्यागुसां चाहिँ उपहार बी नि धकाः चाहिँ। ज्यू, हस्, हस्, धन्य कायेमाः मांया का। जिमिसं नापं तयाः गुरुथाय् बांलाक ब्वंका हये। वनीगु दिं थिले त्वके जुल कन्हय् सुथय्। कन्हय् सुथय् हला सकलें चाहिँ तयार जुल। पिने वःपिं न्याम्ह, थः काय् छम्ह। बांलाक चाहिँ काय्‌त चाहिँ स्व बाबु का, गुरुत दक्षिणा चढे यायेगु थ्व, अन थ्यनलाय् चाहिँ लँय् बिचय् मियु कापः चाहिँ थ्व, गया वनीगु सल थ्व, मोती थ्व, फुक्कं थाय् थासय् मोती नां म्हिचाय् ति धकाः चाहिँ धयाः गथे परदेशय् वनेत्यंगु हला, उइत चाहिँ बियाः फुक्क नि होस या धकाः चाहिँ धयाः स्व बाबु, बांलाक सय्‌का वयेमाः। छंगु विद्या चाहिँ पूर्ण जुइमाः। अझ अन हे च्वनाः चाहिँ छंगु विद्यां चाहिँ झी चाहिँ थ्व किजाभत केहेँभतयात दुःख जू स्वयेगु। व स्वये दतले तिनि झीगु चाहिँ लक्षण पूर्ण। अन्यथा चाहिँ छ चाहिँ जि पूरा मजुल धाःसा जि छन्थाय् न्ह्यःने सी खन धकाः चाहिँ धयाः वं हठ बिल। अले कन्हय् खुन्हु सुथय् हला, सुथय् जुल। अले थोपागाया केहेँ द्यनाच्वन तिनि, न्याम्हं चाहिँ वनेत तयार जुल। अले थोपागा नं तयार जुल। सल म्हय् चाहिँ कापः छियुपट्टि, कापः लँय् मियु धाःपट्टि कापः निपुलं खात। मांम्हेसिनं ल्हाः कतिक चाहिँ ज्वनातल थोपागायात, छकः ला नुगः मछिं, काय्‌लिसे बाय् माःगु। छु याये, छु याये, छ्वये ला मछ्वये ला? मछ्वये धाःसा चाहिँ थःयु इच्छा पूमवनीयु। काय्‌म्हेसित बराबर सम्झय् यानाः आसे हुंकन त्यक चाहिँ छिमित अन थाय् तक चाहिँ जि नं लस्वः वये धकाः चाहिँ धयाः मांम्ह श्वेतरत्ना थ्वँ घः बेकू च्यानाः ल्ह्यू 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 वयाच्वन। मिखाय् भ्रिभ्रि ख्वबि नं वः, दच्छि निदँयात आःतक चाहिँ बाय् धइगु हे मरुनि, ला काय्‌लिसे बाय् मालीगु। व चाहिँ भ्रिभ्रि तापातला जि मांनं चाहिँ अले चाहिँ व श्वेत रत्ना व चाहिँ ज्वनाः व चाहिँ थ्वँ सकसित नं चाहिँ हानं कटहराय् तयाः लँय् बिचय्‌त झासु लने थें त्वंकियो। हानं बराबर हे चाहिँ, बराबर हे बाबुपिं स, काय्‌यात नि भतिचा चाहिँ इत चाहिँ छकः स्वयाब्यु, बांलाक सय्‌केमाः खः न धकाः चाहिँ बराबर हे चाहिँ धया वयाच्वन, बराबर हे धया वयाच्वन। अले थोपागाया नं नुगः मछिं, काय् मांलिसे चाहिँ यक्व बाया हे च्वने मनंनि। दच्छि निदँ मांयात छु याये, मांनं चाहिँ कर हे यात, म्हां धाये ला, सल म्हय् चाहिँ च्वना वनाच्वंम्हय्‌सिया म्हां धाये ला, लिहां वने ला, थःगु छेँ लुमना वयो, मांलिसे बाय् लुमना वयो, केहेँलिसे बाय् लुमना वयो। मिखाय् चाहिँ भ्रिभ्रि ख्वबि वः, मांया धाःसा चाहिँ थ्व चाहिँ ला जिद्दी यानाच्वन, छु याये छु याये अथे चाहिँ जुयाच्वन। वं बिचय् चाहिँ अथे चाहिँ मांम्ह गःफिना गन थाय् तक तः वये धकाः चाहिँ धाःगु खः, अन थाय् तक चाहिँ वयाच्वन। वःम्हय्‌सिया मिखाय् ख्वबि, थोपागाया नं मिखाय् ख्वबि। अले बरोबर हे चाहिँ अन चाहिँ तः वःम्हय्‌सिया काय्‌यात चाहिँ खँ न्यंकुं न्यंकुं वयाच्वन। स्व थोपागा, इपिं छं चाहिँ वःपिं मेथाय् थासं चाहिँ वःपिं इपिं न्याम्ह, इमिगु चाहिँ छगू हे कारणं इमि विद्या सय्‌कः वः, इमि स्वांखः जक सय्‌कः वः, इमि जीवनय् ल्याय्म्हचाबलय् सय्‌का तयेमाः धकाः स्वांखः जक सय्‌कः वः। इमिगु आपत विपत व झीगु दुःख छथी हे मखु बौ। छं छुकिया लागि चाहिँ छं चाहिँ सय्‌कः वं बांलाक हे स्यू। इपिं स्वांखः जक सय्‌कः वंपिं धइगु चाहिँ कुतः दये नं फु, मदये नं फु। उकिं छं बांलाक मेहनत या, गुरुयात खुसि या। छं बांलाक सय्‌का सीकाः कुविद्याया फल न्ह्याःसां जिं अवश्य थ्व स्वये दयेमाः, अन्यथा स्वये मन्त धकाः चाहिँ धाल धाःसा नि छं मां छन्थाय् न्ह्यःने मन्त। बरोबर धकाः अथे धया वयाच्वन। अले गन थाय् तक तः वयेगु खः, अन थाय् पहाडया चाहिँ चुकाय् थ्यन। आः अनंनिसें मांलिसे बाय् मालिन। मांया नं चाहिँ हिक्क हिलुंक चाहिँ ख्वबि वल, थोपागाया नं चाहिँ ख्वबि वल। छु याये छु याये, लिहां वन ला, मांलिसे बाय् ला धकाः चाहिँ धयाः अन थाय् चाहिँ थ्यन। अले न्याम्ह खुम्ह चाहिँ आः अनं खने दइ मखुत जुल। का जिं आः थन तक हे चाहिँ तः वये धकाः उलि धायेमाःगु नं धाये मफुत। थोपागाया नं मिखां ख्वबि वः, लिहां वने मास्ति वल गुलि गुलि। मांम्हय्‌सित चाहिँ बिदा यानाः झी जूसा थन बाइ बाइ याये थें तुं मां, आः जि वना छ्वये, गुरुयाथाय् वने धकाः चाहिँ उलि जक चाहिँ धाये फत। उलि धयाः चाहिँ अनं वःपिं न्याम्ह थः छम्ह खुम्ह सहित कुविद्या चाहिँ सय्‌केत चाहिँ मेगु गामय् चाहिँ वनेत चाहिँ प्रस्थान याना वंगु जुल। का थौं नं चाहिँ गला मिया थें चाहिँ 1 घण्टा चाहिँ पूवन, दोस्रो अध्याय चाहिँ क्वचाल। आः थुकथं चाहिँ कुविद्या सय्‌केत प्रस्थान याःगु तक्कयात चाहिँ थौं चाहिँ दी। आः बाकियागु चाहिँ थनं लिपायागु मिलारेपायागु चाहिँ बाखं आः झी कन्हय् सदां थें 1:30 बजे चाहिँ सुरु याये। सकसियां जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा। हला, थ्व हे नाप नापं चाहिँ झीगु चाहिँ थौंकन्हय् चाहिँ जीवनय् चाहिँ थन चाहिँ झीत वयाच्वंगु आपत विपत संसारय् वयाच्वंगु कोरोना भाइरसया चाहिँ व भय त्रास नं चाहिँ मदया वनेमा। थ्व चाहिँ छाय्‌धाःसा मिलारेपायागु चाहिँ जीवनी चाहिँ अत्यन्तै उपयोगी, प्रेरणादायी छगू सिद्ध मार्गया चाहिँ जीवनी खः धकाः चाहिँ थ्व सफुतिइ च्वयातःगु दु। व बाखनय् थ्व बाखं चाहिँ न्यनीबलय् क्वचाइबलय् म्हय् झीगु चाहिँ म्हय् झिरिंग वयो, सिरिंग वयो, तसकं चाहिँ छगू अयो चाहिँ शक्ति वयो धकाः कनातःगु दु। अथे जुयाः चाहिँ न्यने बहःगु बाखं खः। थुकिया प्रभावं नं विश्वय् चाहिँ वयाच्वंगु भय त्रास, कोरोना आदि भाइरसया त्रास चाहिँ मदया वनेमा, सकसियां सुखी जुइमा धयागु कामना यानाच्वना।